ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142 दँ तछलागा अष्टमी मंगलबार दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः WNO daily ब्रोडकास्टया थौंया 325गू ब्वय् लसकुस यानाच्वना, जि नितु डंगोल। WDB ज्याझ्वः छिकपिन्सं बहनिसिया 9 ताः इलंनिसें छगू घौ जुम पाखें जोइन जुयाः लिसें WNO या अफिसियल फेसबुक पेज पाखें लाइभ स्वयाच्वनादी फइ। थ्व ज्याझ्वलय् थीथी ख्यलय् थःगु अमूल्य पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं पाहांपिं नाप खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल धाःसा छिकपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा, जुम पाखें जुयादीगु जूसा ल्हाः ल्ह्वनाः, अथे हे फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीगु जूसा कमेन्ट्सय् न्ह्यसः तयादी फइ। WDB या थौंया ब्वय् अतिकं हे हनेबहःम्ह समाजसेवा अतिकं हे मन च्वछाःम्ह हनेबहःम्ह पाहां जुयादी। समाजसेवा उकेसं नं विशेष यानाः वय्कः झी सकल मनूपिन्त मदय्क मगाःगु हि, बिरामीबलय् व नं विशेष यानाः माःगु हि दान वय्कलं निरन्तर याना वयाच्वनादीगु थौं 107 क्वः जुइ धुंकूगु जुल धाःसा आः याकनं वय्कलं हाकनं हि दान यानादी त्यनागु दु। अथे हे याकनं हे वय्कलं हि दान यायेत्यनादीगु दु धाःसा वय्कलं थः जक मखुसे मेपिन्त नं हि दान यायेगुली, समाजसेवा यायेगुली उत्प्रेरित नं याना वयाच्वनादीगु दु। अथे वय्कः नेपाल भोलुन्टियर ब्लड डोनर सोसाइटीया सेन्ट्रल प्रेसिडेन्ट नं जुयादी। थौंया ज्याझ्वलय् वय्कलं याना वयाच्वनादीगु थ्व अमूल्य ज्यायात कयाः थौंया थ्व ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा यायेगु जुइ धाःसा, आः धाःसा वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् लसकुस याये। वय्कः जुयादी हि दान यानादीम्ह हनेबहःम्ह, 107 क्वः तक हि दान यानादीम्ह वय्कः जुयादी हनेबहःम्ह भाजु प्रेमसागर कर्माचार्यज्यू। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा सर, ज्याझ्वलय् छितः लसकुस दु। ज्वजलपा। हजुर, छि भिडियो अफ जुयादीगु दु। ए। हजुर, सुभाय् दु, यक्व यक्व ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा सर। म्हफु सर? एकदम ठीक जू। जिं छिगु नितुज्यू थं बुदिं खनी मला। हजुर। थ्व दकलय् न्हापां ला छिगु बुदिंया लसताय् छपु म्ये देछाये का जिं। जिं थमलुं च्वइपति। हजुर। मनराजनज्यू चाहिँ संगीतय् खः। छत्वाःचा जिं देछाये नि। हजुर, हजुर, ज्यू सर, हजुर। यक्व यक्व सुभाय् सर। भचा हाकःगु थ्व नुगः खँ धायेमाल का जिगु पाखें छितः देछाना। हजुर। यक्व यक्व सुभाय् सर। हजुर। धात्थें गयो स्पेसल फिल जुल जितः ला। ठ्याक्कै ह्वःताः चूलाः जुल। जिं नं छिगु नामय् चाहिँ सुभाय् छत्वाःचा। थ्व चिनाखँ च्वयादीगुलिं चाहिँ लेखय् लसय् चाहिँ छि मणिराजा जिं हनादीगु खः। व चाहिँ थौं देछाये खन, दन लसता ला। यक्व यक्व सुभाय् सर। अले थ्व लिरिक्स छिं च्वयादीगु खः, थ्व चाहिँ बुदिंया लसताय् यक्व यक्व भिन्तुना का। यक्व यक्व सुभाय् सर। हजुर, अले लिरिक्स छिं च्वयादीगु खः थ्व चिनाखँ चाहिँ? हजुर, खः। ज्यू, खः। हजुर। धाःबलय् छि समाजसेवी ला जुया जुल, लिसें लिसें दैनिक सुभाय् ब्यूपति खँय् नं छि न्ह्यःने दी खनी। मखु, ठीक जू, थ्व छगू चाहिँ झीसं समाजसेवा धइगु टिम वर्क खः। याकः बकः चाहिँ याये मखु, फुक्कसिनं थःथःगु थासं हःपाः दत धाःसा जक सम्भव जुइ। अय्‌जुयाः झी आः थ्व गुलि नं थन लाइभय् खँ ल्हानाच्वनागु दु, व नं सम्भवतः झी थ्व टिम वर्कय् छगू ताय्‌का च्वना जिं। हजुर। हाकनं हाकनं यक्व यक्व सुभाय् सर, आपालं आपालं यक्व यक्व सुभाय्। हजुर। आः झी झीगु पति थौंया थ्व ज्याझ्वःया खँल्हाबल्हापाखे वने। छि खय्‌त ला 107 क्वः तक जुइ धुंकल थ्व हिदान याना वयाच्वनादीगु, निरन्तर याना वयाच्वनादीगु मला। आः मेगु चाहिँ, मेगु पाँच चाहिँ गबलय् खः, आः झीगु पति थ्व, श्रावण महिना ला। हजुर, 171 पटक। श्रावण महिनाया 12 गतेपाखे जुइ का। हजुर, हजुर, हजुर। धाःबलय् गुलि वर्ष दत सर? जि ला ठ्याक्क 58 दत का। हजुर। 58 दँ। छि गुलि वर्ष दुसांनिसें चाहिँ हिदान याना वयाच्वनादीगु? ठ्याक्क 16 दँनिसें यानाच्वनागु खः। जिगु चाहिँ ठ्याक्क 170 यात 4 भाग यात धाःसा 16 जुलाईया जि अन थौं ठ्याक्क उमेर नं वइ का। अच्छा। ए, धायेबलय् छि खय्त ला ब्लड डोनेसन याःपति उमेर नं वइ, 16 दँ हे धाइ मखु ला सर? व न्हापा न्हापा उमेरया अपाय्सम्म पाबन्दी मरु, आः चाहिँ 18 वर्ष का धयातःगु झीथाय्। 18, हजुर। 18 निसें चाहिँ 65 दँ तक धयातःगु, न्हापा 60 दँ तक धयातःगु, आः 5 दँ बढे याःगु दु। थ्व लिभिङ स्ट्यान्डर्ड निसें, खानपिन निसें उकित ध्यान तयाः चाहिँ, आः 5 दँ बढे यानाः चाहिँ झीसं चाहिँ न्हापा 60 दँ तक यानाच्वंगु, आः चाहिँ 65 दँ तक यानादिल का। अच्छा। धायेबलय् व इलय् 16 वर्ष निसें छिं निरन्तर तक थौं तक याना वयाच्वनादीगु दु मला। छु खँय् चाहिँ छितः इन्स्पायर जुल? खय् त आः छि इन्टरभ्यू, प्रत्येक इन्टरभ्यू पाखें धया वयाच्वनादीगु दु मला। अथे जूसां नं आः थौं थ्व ज्याझ्वः पाखें नं छितः छु खँ नं चाहिँ उत्प्रेरित यात, छितः छु खँ नं चाहिँ प्रेरणा बिल? थ्व न्ह्यसः चाहिँ सकल पत्रकार भाजु मय्जुपिन्सं तयादिल, न्ह्याबलें नं छिं नं तयादिल, यक्व यक्व सुभाय् दु। मूलतः जिगु जन्मस्थान धइगु चिकंमुगः व न्हूगः बिचय् मजिपाः धइगु खः। जि 2028 सालय् चाहिँ थन बागबजारय् माइग्रेट जुया वयागु। जि वइबलय् चाहिँ थन चकंक चाहिँ थ्व भूमि चाहिँ फुक्क थन ज्या सनी थाय्, मतलब कि खेतीयोग्य जमिन धाइ नि। व जुल। अले जिगु छेँ नं चाहिँ तिंख्यः चाहिँ पुरा खुल्ला आँखां चाहिँ चकंक चाहिँ खनेदु थाय् खः। आः चाहिँ पुरा कंक्रिट चाहिँ जंगल बने जुल, गुथें जिंगु दु। अन चाहिँ न्हापा लिपा थन चाहिँ तःकेहेँपिं चाहिँ थन बुँज्या याइबलय्, चोटपटक लाइबलय् बा चाहिँ फर्स्ट एड ट्रेनर, अले बायाथाय् वयाः चाहिँ अन चाहिँ छु ट्रिटमेन्ट यानाः चाहिँ उपिं फुक्कं हाकनं थःगु ज्याय् तुं ल्याहां वने फु, ज्या सने फु। हि बाः वय्काः वयाः ट्रिटमेन्ट यानाः अन हाकनं ज्याय् वने फु। व जि न्ह्याबलें वये वने यानाच्वनागु चाहिँ आः चाहिँ गु ट्रमा सेन्टर खः। अन चाहिँ छगू चिकिचा धुं चाहिँ ब्लड ब्याङ्क धकाः चाहिँ दय्कातःगु, लक्ष्मी ब्लड ब्याङ्क धकाः। अन थाय् वये वने जूबलय् चाहिँ अन चाहिँ झी थ्व भरिया ज्या याइपिं, उमिसं चाहिँ हि चाहिँ पीडिततय्त चाहिँ मियु का, ल्वगिया मनूतय्त चाहिँ थःगु म्हय् चाहिँ हि मियु। अले अन जि वये वने जूबलय् चाहिँ जि अन छम्ह जि म्हस्यूम्ह पति छम्ह वासुदेव शर्मा पौडेल धाइम्ह पति, वं चाहिँ व पौडेल खँ द पासा पासा धकाः चाहिँ न्ह्याबलें खँ कने लाः जुल। झीसं नं बी फु धइगु चाहिँ खँ ताये धुंकाः जिं नं छगू चाहिँ हि बाः वनाः नं ज्याय् वने फु। अन हि दानया लागि चाहिँ भरियातय्सं चाहिँ मियाच्वंगु अवस्था। धाःसा थः चाहिँ विपन्नताया कारणं मियाच्वंगु। अले झीसं नं बी फु धाःसा छाय् मबी धकाः बी च्वने, बी सुरु याये धुंकाः अनंनिसें चाहिँ 3-3 महिना अन्तरालय् नियमित रूपमा बी ब्यूगु वयाच्वनागु दु का। अच्छा। खास चाहिँ जि चाहिँ चिधिकःगु उमेरनिसें बायात चाहिँ समाज सेवाय् साथ बियाच्वनागु हिसाबं चिधिकःबलय् नं मचाबलय् निसें जि नजिकं चाहिँ न्ह्यःने चाहिँ व झी थ्व समाजयात स्वयेगु नं छगू अवसर जुल जुल। उकिया प्रतिफल रूपं जि निरन्तर रूपं चाहिँ समाज सेवाय् चाहिँ फुक्क चाहिँ फुचाःगु चाहिँ थःम्हं जक मखुसें पासाभाइपिन्त नं नुगः क्वसाय्का जुयाच्वनागु दु का। हजुर, धाःबलय् सेल्फ मोटिभेट धकाः धायेमाल मला। हजुर, वया किसिमं। हजुर। हजुर। लिसें आः छि छगू अर्गनाइजेसन पाखें नं जुयादी मला, व अर्गनाइजेसनय् छि सेन्ट्रल प्रेसिडेन्ट नं जुयादी। अले व छि आः थः ला सेल्फ मोटिभेट जुयादी जुल मला, मेपिन्त चाहिँ गुकथं चाहिँ दैनिक मोटिभेट याना वयाच्वनादीगु दु छि थ्व नेपाल भोलुन्टियर्स ब्लड डोनर्स पाखें चाहिँ? सोसाइटी पाखें। मखु, थ्व चाहिँ जिमिगु संस्थाया मू आजु हे डोनरत गय् यानाः रिक्रुट यायेगु धइगु हे खः मला। उकिया लागि जिमिसं चाहिँ छगू अवधारणा तयार यानागु दु। दकलय् न्हापां ला उकी छगू नारा दय्कातःगु दु, प्रत्येक स्वस्थ युवा युवतीहरूले आफ्नो 18औँ वर्षको जन्मोत्सवसँगै रक्तदान गरौँ। थ्व नारायात सार्थक यायेगु लागि झीसं चाहिँ स्टार्ट 18 स्टार्ट टिम धकाः छगू अवधारणा दय्कातःगु दु का। उकी चाहिँ, उकी मतलब छु, मू आजु चाहिँ 8 तगिंनिसें चाहिँ झी चाहिँ +2 थ्यंगु भाइ तःकेहेँपिन्त चाहिँ उमित चाहिँ गय् यानाः चाहिँ हिदान सम्बन्धी चाहिँ जानकारी चाहिँ चेतनामूलक रूपमा चाहिँ उमित चाहिँ प्रवाह यायेगु धइगु चिन्ता कयाः चाहिँ झीसं याना वयाच्वनागु। उकी चाहिँ कलेज कलेजय् वनाः, त्वाल त्वालय् वनाः चाहिँ झीसं चाहिँ छगू मोटिभेसन क्लास कायेगु, ब्लड डोनेसन सम्बन्धी उत्प्रेरणा मोटिभेट यायेगु गय् यानाः खः धइगु स्कुलिङ यायेगु झीसं वनाच्वनागु दु। अले अनं लिपा व्यावहारिक रूपमा उत्रे यायेमाः का झीसं ब्लड डोनेसन क्याम्प नं नके याना वयाच्वनागु दु का। झीगु आयोजना यानाः झीसं चाहिँ सम्बन्धित निकायत आःयात चाहिँ नेपाल रेडक्रस सोसाइटी धाइ, वय्कलं कोलाबोरेसन यानाः चाहिँ उकी म्यान पावर कयाः चाहिँ झीसं मोटिभेट याःपिं मनूतय्त थथे चाहिँ ब्लड डोनेसन याकाः चाहिँ हि महत्व दर्शे याये धुंकाः चाहिँ वय्कःपिं चाहिँ हिदान यायेत लालय् जुयाः वयाच्वंगु दु धाःसा। अले उमि लागि चाहिँ अवसर चाहिँ छगू ह्वःताः चुलाकेगु दायित्व नं झीगु हे जू नि, झीसं अयो इन्भाइरोमेन्ट क्रिएट यानाः चाहिँ हिदान चाहिँ डोनरतय्त रिक्रुट याना वयाच्वनागु अवस्था दु का। अच्छा। अब मोटिभेट याना वयाच्वनादीगु झ्वलय् दैनि, सुं सुं ला थौं तक नं न्यने दु कि मोटाइपन चाहिँ बढे जुइ, नापं मिसातय् पति मेन्स्ट्रुएसन पिरियड चाहिँ गडबड जुइ धकाः अय् पति नं कमेन्ट्स त वःगु दु कि मरु? मखु, व स्वाभाविक खः। गुलिपिं चाहिँ थ्व चेतनामूलक रूपमा वःगु अवस्था, गुलिपिं चाहिँ मसीकं वयाच्वंगु अवस्था दु धाःसा। व ल्ह्वनी धइगु चाहिँ कन्सेप्ट गय् जुल धाःसा, झीसं सुं मस्यूपिन्सं हिदान याना वइबलय् सुचे, थ्व मतलब कि 350 निसें 450 तक एमएल चाहिँ हि थःगु म्हं लिकायेबलय् चाहिँ जि विकनेस जुइ धइगु छगू साइकोलोजिकल फिलिङ चाहिँ दु, मरु मखु यद्यपि। अले उकिया लागि चाहिँ जिं डाइटय् फोकस याइ जुल का। थौं साधारण जानी च्वंम्हसिनं जिं हि दां न्यानाः थौं छुं छुं भचा नयेमाल का ल, व नयेगु जुल। व नयेगु चाहिँ ह्याबिचुअल जुजुं वन छु। जुइबलय् चाहिँ भतिचा छुं छुं किसिमं चाहिँ ल्ह्वनागु अवस्था पक्का खः। तर हि दान यायेत चाहिँ डाइटय् फोकस यानाच्वनेमाःगु जरुरी मखु। जिगु हकय् खँ ल्हायेगु खःसा जिं लः जक त्वनाः हि दान यायेगु। हि दान खुन्हु चाहिँ जि सुथय् लः जक त्वनाः जिगु। हल्का जक ब्रेकफास्ट कायेगु, नत्र हि दान चाहिँ जिं लःया भरय् बीगु। अय्‌जुयाः जिं छगू एक्सपेरिमेन्टया लागि नं जिं वैशाख ज्येष्ठपाखे लाःबलय् नं जिं हि दान याये धुंकाः 1 घण्टा न्यासि वना, साइक्लिङ याना, मोटरसाइक्लिङ याना, अले हाकनं न्यासि वया, साधारण लः जक त्वनाः ले जिं, अले बहनी चाहिँ झी चाहिँ नयेगु छु खः नसा व नयालि जिं थःथम्हं तुं छगू चाहिँ छु जुइ, छु मजुइ धइबलय् छुं हे फिलिङ मजू, अले छुं हे विकनेस नं फिलिङ मजू, छुं हे मरु। खास झीके माःगु हि झीत विज्ञानं प्रुफ याःगु चाहिँ गुलि दु धाःसा 50 एमएल पर केजी खःसा अले झीके चाहिँ मिजंतय्‌के चाहिँ 76 एमएल दइ, मिस्तय्‌के 66 एमएल दइ पर केजी हं। आः 50 एमएल छिं घटाः व 76 व 66 के घटाः निबलय् 16 व 26 एमएल चाहिँ प्रत्येक मिजं व मिस्तय्‌के अप्वः दइ। उकी मध्ये जक झीसं डोनेसन यायेगु, न कि डोनर चाहिँ हानि यायेगु किसिमं डोनेसन याकेगु मखु। उइत चाहिँ स्वस्थ तयार उइके दु मध्ये अप्वः हि जक लिकानाः चाहिँ कर्पिन्त दान यानाः जीवन लाभ यायेगु खः। उकिं थुकी चाहिँ ब्लड डोनेसन यायेबलय् ल्ह्वनी, कमजोर जुइगु पक्का मखु। अच्छा, कमजोर धाये नं, तइ नि, सुं मनूत चाहिँ हि खनाः कमजोर जू मखु कि जि हि बिया वये दु, आः जिके हि कम जुल, अथे जुलि चाहिँ जि आः कमजोर जुइ धकाः मेन्टालिटी दइ नि, यक्व दिमागय् यक्व तल कि अथे जुयाः नं कमजोर जुइ, टेन्सन नं कमजोर जुइ जि मला। साइकोलोजी त धइगु तःधंगु ग्यानापुगु ल्वय् खः। साइकोलोजी तःधंगु ग्यानापुगु ल्वय् खः। व चाहिँ चिराय् फय्‌के माःगु नि। मनूतय्‌के दइ व, यद्यपि जिं नं आः नं छिं धाइसं 151 खः बी टाइमय् जितः ला 16 केजी नित ला हानं घ्वछाइ नि। व प्वाः खनीबलय् ला जितः ला पीडा जुइत नि। व भएर जिके दुया दु नि। व धइगु ला न्ह्याम्हसिनं दया दइ का। थःके घाः जुइ, थःके मुलुं सुइतिनि धइगु ला व दया दइ। व चाहिँ छुं हे मखु धकाः ताय्‌के माल का। झीसं वइत त्याके फय्‌के माल का। झी मनं त्याका वन धाःसा झीत छुं जुइ मखु। झी निरन्तर रूपमा बियाच्वनागु हिसाबय् झीत व छुं हे फिल मरु, बल्कि आत्मसन्तुष्टि। हिजो म्हिगः चाहिँ जिं सुइतं चाहिँ हि दान यानाः चाहिँ जीवन दान यानाच्वनासा आः थःथम्हं तुं आः धायेमाल जिगु उमेरय् समकालीन पासापिन्सं चाहिँ फुक्कसियां वासः नये धुंकूगु दु। जिं आः तक सिटामोल नये मवःनि। यद्यपि आः चाहिँ जितः चाहिँ थ्व सेल्फ ट्रिटमेन्ट खः ला धयाच्वं। कार्डियो सम्बन्धी गुलि नं समस्या वइ खः, तसकं न्यूनीकरण जू खन का थुकिं। अय्‌जुयाः जि हे छम्ह चाहिँ दसुया रूपय् चाहिँ जि छिकपिं न्ह्यःने नवानाच्वनागु दु। हजुर। अले उ एज क्राइटेरिया ला 18 वर्ष निसें जुल, 65 वर्ष तक जुल मला। व बाहेक मेगु छु छु क्राइटेरिया दु, हि दान याइम्हसिया निंतिं चाहिँ? मखु, उकी मनू ला दकलय् न्हापां व चाहिँ स्वस्थ जुइ हे माल। हजुर। वासः छुं नयेत मजुइ माल। त वासः धकाः चाहिँ खास छु किसिमं धयातःगु खःसा हेल्दी ब्लड कलेक्सन यायेगु हिसाबं धयातःगु खः। यद्यपि आः नेपाली परिप्रेक्ष्य धायेगु खःसा आः फुक्कसितं वासः नकाच्वंगु अवस्था दु। छुं जुल ला डाक्टर थाय् क्यनी जुल, अन वंबलय् डाक्टरं वासः बी जुल। जिमिसं म्हिगः तिनि अखुन्हु तिनि वर्ल्ड ब्लड डोनर डे खुन्हु चाहिँ छगू निगू चाहिँ खँ डिसमिनेसन यानाबियागु दु। व छु धकाः धायेबलय् वासः चाहिँ सर्टेन, प्रेसरया वासः नयाच्वंगु जूसा सर्टेन चाहिँ एमजी नयाच्वंपिं चाहिँ कायेगु धइगु चाहिँ अय् किसिमं चाहिँ छगू चाहिँ फ्लोटिङ जूगु दु। यद्यपि व डाक्टरत अझ नं नवाःगु मदुनि, तर कायेगु चाहिँ सुरु जूगु दु, व आधिकारिक रूपमा नवाके त्यनागु दु जिमिसं मला। तर आः यदि नवाये खःसा थन ब्लड बीपिं मनूत हे मदइगु अवस्था थें का। न्ह्याम्हसिनं वासः नके यंकेगु अवस्था दु। अय्‌जुयाः थ्व हि दान चाहिँ मूलतः स्वस्थ जुइ हे माल, व मनू स्वस्थ जुइधुंकाः हि दान याये फइ धाःसा, उइ साइकोलोजिक नं, मानसिक स्थिति नं तन्दुरुस्त दयेमाल, जि हि दान याये वनेत्यनागु खः धकाः धइगु चाहिँ दयेमाल, न कि व चाहिँ भय कयाः चाहिँ वने मजिल, भय जि हटाये याये फयेके माल। थ्व जुल धाःसा चाहिँ झीसं हि दानया लागि चाहिँ छुं चिउताः कयाच्वनेमाःगु जरुरत मरु का। अले व बाहेक दइ नि, न्हापा पुलांपति रोग दइ नि न्हापा लाये धुंकू, तर आः अथेसां नं व बाहेक उकिं चाहिँ छुं फरक परे जुइ कि जुइ मखु। जस्तै कि आः न्हापा जन्डिस जुइ धुंकूपिं, अले तर जन्डिस लाये धुंकूपिं, अथे जूपिन्त निमोनिया जुइ धुंकूपिं, इमिसं हि दान याये फइ कि फइ मखु? मखु, जन्डिस जूपिन्त 3 वर्ष पाउनी दु, टिबी जूपिन्त अथे वया किसिमं दु मला। उपिं चाहिँ आफ्टर 3 इयर्स धकाः धयातःगु दु, उमिसं बी फइ। गुगुं गुगुं चाहिँ प्यंगू न्यागू ल्वय् जू, व हेपाटाइटिस बी, सी, अन थ्व छु धाइ, एचआइभी, उमिसं चाहिँ बी मज्यू का। उमिसं चाहिँ ब्लड चाहिँ गबलें ड्र याइ मखु का। प्यंगू न्यागू ल्वय् चाहिँ अन चेक याइबलय् पोजिटिभ खन धाःसा म्हिगः नं छगू जिं छितः एक्जाम्पल बी, ए नेगेटिभ ब्लड माल, छम्ह पासा छ्वया, उइ चाहिँ हाइ जुयाः काये मखन, छम्ह पासा छ्वइबलय् जेन्युन मनू, संजोग दुर्भाग्य छु धाये, वय्‌कः चाहिँ पोजिटिभ क्यनाबिल स्वइसं। आः थौं सुथय् तिनि हानं मेम्ह ए नेगेटिभ छ्वया चाहिँ वय्‌कः व बिरामी चाहिँ, व बिरामी थ्यालेसिमिया बिरामी खः, वइत चाहिँ प्याक्ड सेल माः, वइत चाहिँ बल्ल बल्ल थौं सुथय् तिनि डोनर छ्वया, आः मचाया चाहिँ जीवन लाभ जुयाच्वंगु दु का। व 14 वर्ष दुम्ह मचा, म्ह्याय् मचा। अय्‌जूगुलिं आः थ्व थ्व ल्वय् वइपिन्त चाहिँ, उमि चाहिँ काइ मखु का, दुपिन्के। हजुर। अले छि आः थ्व गुलि नं मोटिभेट यानाच्वनादिउ दु, मला उकिया झ्वलय् चाहिँ आः गुगु मनूतपिन्सं चाहिँ मालिक जक हि दान यायेका, सुनां फोन याःसित अपट झपट ला सित आः माल धकाः धाःसा इमर्जेन्सी केसय् अबलय् जक हि दान याये धकाः धइपिं अय्‌पिं नं दइ कि मदइ? दु, दु, जिमिसं अन कल डोनर लिस्ट तयातयागु वय्‌कःपिन्त। जि थ्व थ्व ग्रुप खः, थ्व थ्व खः, जितः माल धाःसा चाहिँ डोनेसन क्याम्प्स वयेन, अन सरसल्लाह। अले वय्‌कःपिं चाहिँ अय्‌पिं मनूत धाःसा झीसं सेवा याये फइ हे मखु। जिपिं हानं फुल फ्लेज्ड भोलन्टियर खः, गनं फन्डिङ दुपिं मखु। जिपिं चाहिँ थर्ड पार्टी संस्था हानं ज्यू मला, उ किसिमं चाहिँ फुक्कसिनं कःघानाः चाहिँ झीसं डोनरत चाहिँ रिक्रुट यानाच्वनागु अवस्था दु। झीसं चान्हय् 2 बजे वनाः नं हि दान याइपिं पासापिं तयार यानातयागु दु। अय्‌जूगुलिं अन कल डोनर रूपय् झीके मनूत दु। हजुर। अले धायेबलय् थ्व खँ धयाच्वनेबलय् चाहिँ मला आः थ्व नेपाल भोलन्टियर्स ब्लड डोनर्स सोसाइटीपाखें चाहिँ ग्वःम्ह भोलन्टियर्स चाहिँ थौंकन्हय् एक्टिभ दु? थ्व अथे का, थ्व चाहिँ झीगु देशय् 33गू जिल्लाय् झीगु शाखा दु। थुकी नगर कमिटी नं दु, वडा कमिटी नं दु, स्थानीय स्तरय् झीसं कमिटी दय्‌का वनाच्वनागु दु, त्वाःय् त्वाःय् दय्‌का वनाच्वनागु दु अवस्था दु धाःसा झीके आः लगभग जिल्ला केन्द्र यायेबलय् छुं 7000 ति दथुइ चाहिँ झीके सदस्यत दु, 7500 4000 दथुइ दु का। हजुर। अले आः झीसं प्रायः न्युज ला न्यनाच्वंगु दइ मला, हि मरु धकाः, थन येँपाखें, स्वनिगःपाखें हि मरु धकाः धयाच्वंगु दइ मला। उ पाखें, उ बाहेक नं दुर्गम क्षेत्रय् ला झन् अभाव जुइ ला, जायज जुल मखु ला। उ अन्यपट्टि केस चाहिँ गुकथं ह्यान्डल यानादी? जस्तै कि बझाङ बाजुरा धाइ अति दुर्गम थाय् मला। झीगु शाखा अन मरुसां नं झीगु न्हाय्‌पनय् अन यो समस्या जुल धकाः धाःसा झीसं छगू ट्र्याकिङ यानाः चाहिँ पासापिन्त मालेगु ज्या जुइ, मालेगु ज्या यानाबलय् थन एक कान दुई कान मैदान धाये दु। छगू तरंग जुइगु झीसं गन गन दु आः झीगु, अन लागि नजिक चाहिँ अछाम जुल, डडेलधुरा जुल, झी पासापिं अन तक नं दु। अले अन उखे लिपा उमिसं ट्र्याकिङ याइबलय् अन सु बिरामी खः, अन थें चाहिँ झीसं भोलन्टियर डोनरत चाहिँ छ्वयाः चाहिँ ब्लड डोनेसन याकाः चाहिँ जीवन दान यानाच्वनागु अवस्था दु। अच्छा। विशेष यानाः चाहिँ नि गय्‌पति गु चाहिँ नि ई अय्‌पति ई क्राइसिस जुइपति टाइम अय् दु? क्राइसिस टाइम धइगु चाहिँ मनूतय्‌त बहाना यायेगु समय् खः थ्व, सम्बन्धित निकायं बहानाबाजी यायेगु टाइम खः थ्व। गबलें गबलें वर्ल्ड कप जुल धाइ, अबले चर्चित मध्ये हि दान याये खँ मरु धाइ, गबलें असार साउन धाइ, अय् गबलें नखःचखः धाइ, व बहानाबाजी चाहिँ खः। डोनरत दु, डोनरत सही रूपमा व्यवस्थापन, व्यवस्थित रूपमा चाहिँ परिचालन याये मफु अवस्था चाहिँ खः। डोनरत धाःबलय् धाः वइच्वं दु। तर सम्बन्धित निकायं चाहिँ ब्लड मरु अवस्था छु छगू सिजन क्यनाबी, थ्व थबलय् थ्व जुल, थ्व जुल धकाः धाइ। व चाहिँ बहाना याःगु, व याये मज्यू धयाच्वनागु जिमिसं चाहिँ। झीथाय् वइबलय्, झीथाय् झीगु टिमय् वइबलय् चाहिँ अय् झीसं छुं हे बहानाबाजी दइ मखु, सर्लक्क हि दान यानाच्वंगु अवस्था दु। इभन आः चाहिँ नि हस्पिटलय् वनेबलय् न्ह्याबलें प्रायः हि मरु धकाः धयाच्वंगु दइ नि मला। व धात्थें खः कि गथे खः सर व? आः छु चाहिँ नि हि वय्‌कःपिन्के स्टकय् दुपति व एक्सपायर जुयाः अथे धयाच्वंगु खः कि प्रायः हि हे मरु जिमिथाय् थें अथे धकाः धयाच्वंगु दइ नि, अय्‌पति न्युज त झीसं न्यनाच्वंगु दइ नि। थ्व न्युज ला छिकपिं सकसिनं झी न्यनाच्वंगु चिज दु मला। थ्व चाहिँ जिं न्ह्याबलें नं सेल्फ क्राइसिस थःम्हं थःम्हं तुं दय्‌काच्वंगु समस्या धायेगु जिं थ्व। थ्व समस्या मखु, समस्या दय्‌काच्वंगु का। थुकी मूल चाहिँ म्यानेजमेन्ट पक्ष खः, म्यानेजमेन्ट पार्ट चाहिँ एकदमै फितलो दुगु नि, तसकं हे का। अय्‌जुयाः थ्व जुइ मज्यू धकाः झीसं बारम्बार सः उठे यानाच्वनागु दु का। आः जिपिं भोलन्टियरतय्‌सं 100% सेवा याये फु धाःसा सम्बन्धित निकाय छाय् चुके जुइ? तर अन चाहिँ व समर्पण मरु ज्या, ब्लड दुने दुसां नं फ्रिजय् तक च्याका बीगु अवस्था मखु थुपिं। थ्व चाहिँ हदयसम्म चाहिँ थुकी चाहिँ लाचारीपन दु। थ्व जुइ मज्यू धकाः जिमिसं न्ह्याबलें नं आवाज उठे यानाच्वनागु अवस्था दु का। अय्‌जूगुलिं आः थ्व ब्लड मरु मखु, डोनर नं मरु मखु, फुक्कं दु, व्यवस्थापन पक्ष मरु। आः जस्तै कि छम्ह बिरामीत प्यंगः हि माल धाइ, व बी माःगु खः ला कि मखु? व स्वये माल। आः माःसां माःसां प्यंगः बिचल धाःसा व एज it is return जुइगु अवस्था दु। थ्व व्यवस्थापन सुनां स्वल ले धइगु जिमिसं धयाच्वनागु। जस्तै कि जिं छितः एक्जाम्पल बी, जिं न्ह्याथाय् नं बियाच्वना एक्जाम्पल। छगू गाइनो केसय् चाहिँ निगः निगः ब्लड मदयाच्वंगु न्हय्‌गू केस का। फुक्कसिगु ए पोजिटिभ ब्लड ग्रुप का। आः जिमिथाय् दु छगः जक ए पोजिटिभ ब्लड का, स्वइसँ। आः न्हय्‌गू केस वल का। जिं पेसेन्ट पार्टी नाप खँ ल्हाना, डाक्टरत नाप, सिस्टर नाप खँ ल्हानाबलय् छगः ब्लड ट्रान्सफ्युजन ड्युरेसन गुलि खः, थुलि टाइम लगे जुइ। धाःसा मेगु माल धाःसा जिमिसं बी धकाः व केस क्रमशः ओपन याका छगः ब्लड नं। याना यानाबलय् व छगः ब्लड सुइतं लगे मजुल स्वइसँ। व छगः ब्लड एज it is जिके ल्यन। न्हय्‌म्ह मनूत 14म्ह डोनर माल स्वइसँ। वं डिमान्ड याःगु हिसाबं। का छिं धाइसँ आः धात्थें व न्हय्‌म्ह मनूके ब्लड साली खः, 14म्हेसिके ब्लड साली खःसा व 14गः ब्लड सित गनं वन, प्रयोग नं मजुल, 35 डेज डिस्ट्रोय यायेमाः धाःसा आः व डोनर म्याच्योर जुइत 3 महिना लगे जुइ स्वइसँ। व बिचय् पिरियड चाहिँ सुनां स्वल ले सा? झी चाहिँ यहाँनिं भोलन्टियर स्वयाच्वनागु दु, झीसं चाहिँ थ्व ब्लड चाहिँ अननेसेसरी ड्र यानाः वांछ्वये मज्यू धकाः चाहिँ जुयाच्वनागु जुइ नि। थथे यानाः चाहिँ ब्लड ज्वः यानाच्वनागु दु धाःसा, थथे यानाः झी नं झीसं बचय् यानाच्वनागु अवस्था नं दु का। अनावश्यक रूपं ब्लड साय्केगु ज्या यानाच्वनागु मरु। झीथाय् वइबलय् झीसं न्यनेकने छुं छुं ला याये याये, यानाः ला सम्बन्धित चिकित्सक नाप नं खँ ल्हायेगु। थुइत माःगु खः ला मखु, जस्तै टिचिङय् चाहिँ ब्लड मुटुया अपरेसन यायेबलय् 16 मिनिमम, अथे ला 25 नं मगाइ अवस्था दु। व माःगु खः ला कि मखु धकाः सम्बन्धित चिकित्सक नाप खँ ल्हायेबलय् उया हिस्ट्री स्वयेबलय् अले उलि थ्व थ्व कमी यानागु का धइगु अवस्था नं दु का। घटे यानाः यंकाः झीसं चाहिँ माक्व जक बियाः चाहिँ यानाच्वनागु दु। उकिं नं अप्वः ल्यंगु अवस्था दइ का। अले थ्व हे अप्वः अप्वः गुगुं नं अस्पतालय् यंकाः डम्प जुयाच्वंगु खः। व डम्प जुयाच्वंगु हि हिडेन रूपं चाहिँ मेपिसं मेच्वंगु अवस्था दु का, मस्यूपिन्त। स्वयाः थ्व अपराध ज्या याये मज्यू धकाः जिमिसं वाचडग रूपय् खबरदारी नं यानाच्वनागु अवस्था दु। तर दुःख लगे जू, थ्व घटना चाहिँ जुयाच्वंगु दु का दुने दुने। हजुर, खः। हजुर। अले नापं देवाया खँ ला दैनिक झीसं बीबलय् ला डोनेसन याउ धकाः धयाच्वंगु दु मला। फ्री नं यानाच्वं, फ्री अफ कस्ट यानाच्वं, तर कायेबलय् चाहिँ इभन देवा बढे, भाः बढे जुजुं नं वनाच्वंगु दु। नापं छगू थासय् छगू भाः जूसा मेगु थासय् मेगु भाः जुयाच्वंगु दु मला। ठ्याक्क थ्व छगू ला सिरियस इस्यु हे जुल मला। थुकियात झीसं मिनिमाइज याये फइ कि फइ मखु? मखु, मिनिमाइज मखु, जिमिसं थुल मिनिमाइज घटे याना, बढे यायेत घटे याना वयाच्वनागु खः। तर विडम्बना छु जुल धाःसा, थ्व हि निःशुल्क यायेमाः धकाः राज्यं धयातःगु दु, 2071 सालय् रक्त सञ्चार नीति नं वया धयातःगु दु। तर विडम्बना झीसं सर्लक्क दान यायेगु, मेगु झ्यालं कायेबलय् चाहिँ व चाहिँ अप्वः धिबा कायेमाःगु अवस्था दु। परल कस्ट नं अप्वः तुलेमाः कायेमाःगु दु। अय्‌जूगुलिं आः उखुन्हु तिनि वैशाखय् चाहिँ झीसं थ्व वैशाखया, वैशाख, ज्येष्ठया रे, ज्येष्ठया थौंकन्हय् दल, ज्येष्ठ 19 गते खः। ज्येष्ठ 19 गते चाहिँ छगू सरकारं छु चाहिँ सर्कुलर जारी यात धाःसा न्यूनतम शुल्क धकाः 840 निसें 1610 तक चाहिँ शुल्क निर्धारण यानाबिल। जबकि राज्यं निःशुल्क यायेमाःगु चिज, राज्यं निःशुल्क धयातःगु चिज चाहिँ आः शुल्क निर्धारण यानाः चाहिँ मन परि रूपं चाहिँ बजार भाव नियन्त्रण यानाबिल। उगु स्वयाः न्हापा नं नेपाल रेडक्रस सोसाइटी अन्तर्गत नं एकरूपता गनं हे मरु। थःथः मनोगत रूपमा कयाच्वंगु अवस्था, जिमिसं खबरदारी यानाः चाहिँ 840 तक यानाच्वंगु चिज चाहिँ 495 यानाच्वंगु चिज। आः थ्व 495 बियाच्वंगु ब्लड नं आः थन सरकारं चाहिँ उगु चाहिँ सर्कुलर जारी यानाबिल। उकिं ला झन् हे आः व्यापारी यायेत चाहिँ बढावा बियाच्वंगु अवस्था दु। जिमिसं चाहिँ विरोध यानाच्वनागु दु, ज्ञापन पत्र पेश यानागु दु। आः थ्व गो ब्याक यायेमाः धकाः वयाच्वनागु दु। निःशुल्क बीमाल। ठीक छ, छिमि परल कस्ट गुलि दुसा गभर्नमेन्टं पुले बीमाल थ्व। पुले किसिमं यायेमाल। जिमि जिल्ला शाखा गन गन दु, अन अन चाहिँ झीसं निःशुल्क याना वयाच्वनागु दु। थाय् फुथाय् तक नगर कमिटी, वडा कमिटी निसें फुक्क थाय् चाहिँ झीसं गन गन फु अन अन चाहिँ निःशुल्क याना वयाच्वनागु दु का। आः बागमती प्रदेशय् आंशिक जुल धाःसा गण्डकी प्रदेशय् पूर्ण रूपमा निःशुल्क जुल का। अथे यानाः जिल्ला जिल्ला नं याना वयाच्वनागु अवस्था दु। आः थ्व फुक्क झी स्वयंसेवीतय् चाहिँ पहल कदमी जुया वयाच्वंगु रिजल्ट जक खः का। गभर्नमेन्टं आः गनं छुं याःगु मदुनि, उल्टो भाः जक बढे यानाबीगु अवस्था दु। झन् झन् दैनिक थौंकन्हय् पेट्रोलया भाः बढे जू थें, टाइम टाइमय् बढे जुल धकाः धाःगु न्युज चाहिँ न्यनाच्वनागु दु, तर हजुर। हजुर। पेट्रोलया भाः बढे जूसां हि भाः नं बढे, आः धात्थें हि भाः बढे जूसां जिमि डोनरतय्‌सं नं हि थः म्हय् च्वंगु हि मू निर्धारण याःगु खः ला कि? अले अबलय् छु जुइ ले का धाःसा? अय्‌जूगुलिं थ्व पेशेवर डोनर गुलि नं 38-39 सालय् पूर्ण रूपय् झीसं, झी थेंयापिं भोलन्टियरतय्‌सं इराडिकेट याना पूर्ण रूपय्। आः 100% चाहिँ स्वयंसेवी रक्तदातापाखें जक हि दान यानाच्वंगु अवस्था दु। आः थ्व पुनरावृत्ति जुल धाःसा तसकं बांमलाःगु पक्ष जुइ। आः हि दान छाय् याये धइगु अवस्था वयाच्वंगु दु। थुलिमछि धिबा काइ खनी धकाः धयाच्वंगु दु का। आः व राज्यं बिचाः यायेमाःगु अवस्था दु। हजुर। थुकिया झ्वलय् चाहिँ नि डोनर्सपिन्सं नं जिमित माःबलय् चाहिँ हि मरु धकाः धाइ, अय्‌पति कमेन्ट्स चाहिँ दु कि मरु ले? दु, दु, यक्व दु, यक्व दु। कमेन्ट्स यक्व दु। हजुर। तर आः व चाहिँ झीसं छु यायेमाल, डोनरतय्‌सं जिं दान यानागु खः, थ्व दान हि दः माः धइगु किसिमं गबलें स्वये नं मजिल। खः, परे जुइ फु मध्ये झीत सुइत नं परे जुल धाःसा हि ज्वः याये धइगु, अन ब्लड बैंकय् वना जुइ खः। तर ब्लड बैंकय् हि ब्वये थाय् ला मखु, झीसं बियाच्वंगु दइ खः। तर व व्यवस्थापन याये निकाय चाहिँ वया खः। हि मदुगु हकय् चाहिँ अन व्यवस्थापन झीपिं नं याःपिं भोलन्टियरत मोबिलाइज यायेमाल, परिचालित याये सय्‌केमाल। यात धाःसा झीसं न्ह्याबलें नं न्ह्यागु इलय् नं डोनर एभाइलेबल यानाः बियाच्वनागु अवस्था दु। तर सम्बन्धित निकायके अय् पहः चाहिँ मरु का। व मरय् अले मनूत निराश जुइ, हि दान यानाः चाहिँ थःत हि कायेबलय् माःबलय् मरु धइगु चाहिँ स्वाभाविक खः, वइच्वंगु दु, अय् खँ न्यने दु। हजुर। अले थुकी यानाः चाहिँ नि डिमोटिभेट जू, अय्‌पति नं जुइ नि मला, जिमित माःबलय् दइ मरु, अथे जुले जि आः डोनेट याये मखु धकाः, अथे नं चाहिँ नि डिमोटिभेट जू। हजुर। न्हाचः नं जिं छिगु न्ह्यसःयात लिसः बी धुंकूगु दु। व अथे दु, यक्व दु, यक्व दु। तर अथे जुइ मज्यू धकाः झीसं चाहिँ हाकनं वेकअप बिने चाहिँ छगू किसिमं चाहिँ वेकअप उत्प्रेरणा बियु, मोटिभेट यायेगु। थामथुमि याःगु किसिमं चाहिँ खँ ल्हानाच्वनागु दु। माल धायेवं धाः, झीसं न्ह्याथे याना मिलेगु ला। बेच्वंगु दु, झीसं वःपिन्त आः खालि हात याना, सुइतं चाहिँ खालि ल्हाः छ्वइगु नं अवस्था मदु का। खः, प्यंगः धाःम्हेसित निगः, छगः, स्वंगः धाःम्हेसित छगः बिया। तर छाय् धाःसा ब्लड ट्रान्सफ्युजन अवधि दइ। व अवधि भित्र हानं मेगु यायेत, अन का डम्प यानाः सिबें हल। मेपिन्त माःबलय् बेच्वंगु थें जुइ। अले छगू ब्लड चलायेत 3-4 घण्टा, 5 घण्टा, इन्टरनेसनली वनाः 7 घण्टा तक लगे जू, स्ट्यान्डर्ड मेन्टेन यायेगु। अबलय् तक भित्र म्हिता म्हिता झीसं चाहिँ ब्लड चाहिँ एरेन्ज याये फुगु अवस्था दु। हजुर। हजुर। लिसें आः न्हाचः वेस्ट जुइपति खँ ल्हानादिल, 35 दिन भित्रै वेस्ट जुइ धकाः धयादिल मला, एक्सपायर जुइ धकाः धयादिल मला। व बाहेक ब्लड वेस्ट जुइ कारण चाहिँ मेगु चाहिँ छु छु दु? आः जि उखुन्हु छकः जि हि दान यानाबलय् मला, बाउ पोका जक जुल, अले अनंलिपा चाहिँ मजिल धकाः धयादिल मला। नाप व हाफ प्याकेट नं, व नं ज्याले मजू धकाः धयादिल। अले उके कारण चाहिँ छु खः? छाय् व हि चाहिँ ज्याले मजूपति कारण चाहिँ? व गुलि चाहिँ व ब्लड ब्यागय् चाहिँ एन्टिकोगुलेन्ट धाःगु चिज दइ मला, हित सुरक्षित याःगु चिज। आः छिगुलिं चाहिँ माक्व भोल्युम पिहां मवल। व पिहां मवये साथ कि व हि सिबें नं अप्वः व अन्य व जिगु चाहिँ एन्टिकोगुलेन्ट खः, व हि चाहिँ सुरक्षित याःगु। व अप्वः जुइ साथ कि चाहिँ छिगु हि सिबें नं व अप्वः जुइबलय् व ला ज्या लगे जुइ स्वाभाविक। व चाहिँ छगू केमिकल त ध्वनि जुल नि। अय्‌जुयाः व प्रयोग याइ मखु, व चाहिँ पक्का नं खः। तर छिगु चाहिँ हि मवल छाय् धइगु खँ जिज्ञासा जुइ का। छिगु हि चाहिँ आः व भेन चिपुरी ताल ला कि, छिगु ब्लड प्रेसर एकदमै लो टाइमय् ताल ला कि, अयो अथे ला मकाये माःगु खः, ब्लड प्रेसर चेक याना फुक्क याना याइगु खः। तर छुं छुं प्राइभेट अन गडबडी जुल, अय्‌जुयाः छिगु चाहिँ पूरा हि मवल, मवये साथ कि व चाहिँ ज्या मवः, व चाहिँ पक्का खः फुक्क। ए, धाःबलय् अथे जुइबलय् चाहिँ व हाफ प्याकेट नं ज्याले जुइ मखु जुल। जुइ मखु, याइ मखु का, व छाय् व वासः मात्रै अप्वः जुल कि, ब्लड दयेमाःथाय् वासः जक दइ जुल का। अय्‌जुयाः व युज याइ मखु का। अच्छा। अले चाहिँ आः थौंकन्हय् पति थ्व कन्डिसन स्वयेबलय् मला, आः लिसे हि नं, हि माःगु टाइमय् नं मदयाच्वंगु दु, लिसे आः अवेरनेस नं अपाय्‌सकं व्यापक रूपं नं जुयाच्वंगु मदु मला। छु खँय् चाहिँ यक्व ध्यान बीमाः थें च्वं, ब्लड डोनर्स प्रोग्राम या ब्लड डोनेसन प्रोग्राम याःगु खँय् कि अवेरनेस प्रोग्राम छु खँय् चाहिँ यक्व अप्वः ध्यान बीमाः थें च्वं? मखु, मुख्य ला माःगु अवेरनेस हे खः मला। जिमिसं दय्‌कागु स्टार 18 टिम नं व हे खः, ब्लड डोनेसन सम्बन्धी जानकारी बीगु लागि सम्बन्धित विषयवस्तु चाहिँ डिसेमिनेसन चाहिँ थ्व तःनिसें 8 तकिनिसें यानाकेमाः, +2 थ्यंबलय् तक भित्र जि म्याच्योर जुल, जि 18 वर्ष थ्यंबलय् जि ब्लड डोनेसन यायेगु, उइ बुदिं हे ब्लड हि दान यानाः चाहिँ यायेगु मनय् यायेमाः धकाः झीसं दय्‌काच्वनागु दु। धात्थें व बुदिं चाहिँ व किसिमं हि दान यायेमाः धइगु कन्सेप्ट इमि दिमागय् दुहां वने न्ह्यः धात्थें 14 दुबलय् ब्लड डोनेसन यानाः जिं थें चाहिँ 3-3 महिना नोटिस याःगु खःसा ला हि काइपिनि स्वयां बीपिनि अप्वः दइ। WHO नं छिं धयातःगु दु, सन् 2020 य् चाहिँ 100% डोनर जक, भोलुन्टियर डोनर जक रिक्रुट यायेगु धयातःगु चिजय् चाहिँ व कोभिड कारणं गुलि सफल जुल मजुल थःथिति दु। तर झीसं झीगु नेपाली परिप्रेक्ष्य धायेगु खःसा वं आह्वान याःगु 2020 का मखु कि झीसं उइ स्वयां 30 वर्ष न्ह्यः हे व एचिभ याये धुंगु अवस्था दु का। अय्‌नं व धयातःगु छु धाःसा अबलय् चाहिँ झीसं ब्लड डोनेसन क्याम्पेन याःबलय् थुकिसिमं चाहिँ आः चाहिँ थ्व ग्रुपया ब्लड कायेगु मखु नि धकाः झीसं ब्यानर हे डिस्प्ले यायेमाः। तर दातात चाहिँ मखु खँ ल्हानाः चाहिँ जिगु चाहिँ A खःसा B, B खःसा A धकाः वयाः हि दान यानाः वनाच्वंगु अवस्था दु। आः थौंकन्हय् परिप्रेक्ष्य धायेगु खःसा आः तसकं झी चाहिँ नकतिनि मचा ल्ह्यः थें यानाः चाहिँ ब्लड डोनेसन प्रोग्राम न्ह्यानाच्वंगु अवस्था दु। दुःख लगे जुइ। थ्व फुक्क चाहिँ व्यवस्थापन पक्षया चाहिँ तसकं हे लाचारीपन का। मखु, धात्थें तुं हे मोटिभेसन पार्ट जुल। जिं छितः छगू एक्जाम्पल नं बी। मनाङय् जिमि जिल्ला शाखा दय्‌काबलय् मनाङय् टिबेटन भाय् व मनाङया भाय् ल्हाइपिं बाहेक सुं हे मरु का। जितः छम्ह झी की पर्सन दु, मुखिया लामा जिं यंकल जुल। वने साथ कि अन भेला यानाबलय्, भेला याःबलय् अन मनाङया भाय् व टिबेटन भाय् भाय् गालांगुलुं हालाच्वंगु भेला। जितः लातां केरा स्वरे स्वरे धारे, झी सुंक, जिं छुं हे मस्यू, सुंक यानाच्वना हला। तर अले वय्‌कलं ल प्रेम सागरजी, तपाईँले यसो आफ्नो कुरा राख्नु धाःबलय् जिं थःगु परिचय बियाः जिं खँ ल्हायेबलय् उमिगु एटेन्सन स्वइसां पिन ड्रप साइलेन्स रूपय् चाहिँ जिप्रति केन्द्रित जुल का। जुइधुंकाः अले जिं वय्‌कःपिनि हानं एटेन्सन भंग यानाबिया। छाय् यानाबिया धाःसा थ्व ब्लड प्रोग्राम चाहिँ तसकं हे फ्यामिलियर जुइमाः। छम्ह याकःचां नवात, छम्ह नेता वल, भाषण यात, व नं ताल्लापा थत सिधल। अय् यानाः छुं जुइ मखु, छिकपिन्सं छु बुझे जुल, छु बुझे मजुल, जानी नजानी क्वेसन इन्टरेक्सन गरौँ धकाः जिं उमिगु एटेन्सन हे भंग यानाबिया। अले सःसां मस्यूसां उमिसं क्वेसन एन्सर याये थाकल। याये धुंकाः उमिगु जिज्ञासा जिं मेटे यानाबिया। मेटे याये धुंकाः उमिसं छु धाल, जिपिं ङावल धाःगु थाय् का, अन हाइटय् च्वनाः चाहिँ छगू मिटिङ च्वनागु थाय्, अन क्वय् लागि रनवे खने दु का, प्लेन वइ थाय्। ठ्याक्क अले जिमिसं वं छु धाल, जिमिसं ल सर, हामी यहाँ बसेर ङावलमा ब्लड डोनेसन गर्छौँ, तपाईँको त्यहाँ प्लेनमा राखेर ब्लड पठाइदिन्छु भन्यो। काठमाडौँ छेबी होला। ल, मैले खोजेको यही हो। तपाईँले जे भन्नुभयो, त्यति, धन्यवाद यसको लागि। अब तपाईँहरू यहाँ बसेर ब्लड डोनेसन गराउनु त छैन, छिकपिन्सं चाहिँ थन च्वनाः चाहिँ सुं नं बिरामी मनूत गनं वल धाःसा छिकपिं सम्पर्क येँ अथवा गनं शहरय् वनाः उपचार यानाच्वंसा छकः फोन यानादिसँ न्ह्याथासं नं झीगु चेन्नईय् च्वनाः फोन यानादिसँ, फोन याये धुंकाः जिमिसं चाहिँ उइत सेवा बीगु क्रम जारी जुइ। तर थन हे च्वनाः नं छम्हस्या पीडिततय्‌त चाहिँ सेवा यायेगु अवसर दइ। उलि जक यानादिसँ गाः। माल धाःसा छिकपिन्त रोहन सिंह दुया दु धया इमित। अय्‌जूगुलिं मोटिभेसन पार्ट हे मरु थन झीके। उत्प्रेरणा जगायेगु निकाय हे मरु। न गभर्नमेन्ट दु, न सम्बन्धित निकाय दु। झी थें याःपिं भोलन्टियर वनाच्वंगु परिणाम चाहिँ खः, आः ब्लड प्रोग्राम पिहां वइच्वंगु दु, ब्लड रिजल्ट दु। गुलि नं समस्या थें यानाच्वंगु खः, झी थें याःपिं भोलन्टियर पाखें जक वइच्वंगु रिजल्ट खः। हजुर। धाःबलय् हेल्थ डिपार्टमेन्ट पाखें, त गभर्नमेन्ट पति हेल्थ डिपार्टमेन्ट पाखें चाहिँ अपाय्‌सकं हेल्प मजू थें च्वं खः। मरु, मरु, दुया मरु का, अब छुं हे मरु, शून्य हां जुइ, अवस्था छुं हे मरु। गनं नं बजेटिङ बिजन यानाच्वंगु मरु, आः थुकिसिनं बिजन याके धइगु अवस्था वनाच्वंगु खः। थःथःया थ्व राजनीतिक पार्टीत क्षमा सिया छिकपिन्सं, अय्‌जूगुलिं ब्लडय् चाहिँ सुयातं मजी मगाःगु चिजय् चाहिँ, त उइत चाहिँ उपेक्षित यानातःगु अवस्था दु का। अच्छा। इभन व आः छिकपिं मला थ्व ज्याझ्वलय् झायाच्वनादीगु दु मला नापं व वय्‌कःपिन्सं अवेरनेस प्रोग्रामय् तक नं ल्हाः तयादीगु मरु थें च्वं। मरु, मरु, मरु। अवेरनेस प्रोग्रामय् गनं दान दानसिनं खर्च याःगु अवस्था खने मरु धाःसा, मरु धाये मज्यू, गनं नं विदेशी दाती राष्ट्रं व चाहिँ चिज चाहिँ वया चेहरा, वया थःथिति दथुइ जक सिधय्‌काच्वंगु अवस्था, सीमित फिगरया दथुइ जक सिधय्‌काच्वंगु अवस्था दु का। गनं माःगु नीति फोकस यानाः वनेमाःगु जनस्तरय् चाहिँ वनाच्वंगु अवस्था मरु का। अच्छा। थुगु इलय् चाहिँ अले थ्व छिपिनिगु थ्व सोसाइटी पाखें, अर्गनाइजेसन पाखें चाहिँ मला नेटवर्किङया पति भूमिका चाहिँ गुकथं म्हिताच्वंगु दु, हस्पिटल नाप गुकथं चाहिँ समन्वय याना वयाच्वनादीगु दु? मखु, हस्पिटलमा समन्वय धइगु चाहिँ हस्पिटल का गय् धाःसा ब्लड बैंक थ्रु वनी खः ब्लड फुक्कं, मला। वनी सिलसिला झीसं ब्लड कलेक्सन याये, क्याम्प याना बियो, याबलय् उमिसं कलेक्सन याना यंकी, अन तुं पीडित पेसेन्ट पार्टी अन वइ, अन वना यंकी खः। तर अन हिसाबं ब्लड चाहिँ ट्र्याकिङ यायेमाः का धइच्वंगु अवस्था दु का। ट्र्याकिङ यायेगु अवस्था मरु का। गनं नं ब्लड सुइ नामय् वनाच्वंगु ब्लड प्रयोग जुल कि मजुल, व ल्याहां वल कि मवल, गन जुयाः थानाच्वंगु दु ब्लड, गुलि उइ व ब्लडया आयु दु, व फुक्कं झीसं यायेमाल धकाः धइच्वंगु दु। सफ्टवेयर तयार जुइगु दु, लन्च याये बाकी दनि, लन्च जूगु अवस्था मरु। लन्च मयासें चाहिँ थुमिसं अस्तव्यस्त यानाः चाहिँ ब्लड गन गन वन, अन नं डम्प यानाः, अन नं सेलिङ याये वातावरण बदमासी जुइच्वंगु दु। थ्व चाहिँ झीसं खबरदारी यायेमाः धकाः धइच्वंगु दु। आः झीसं चाहिँ थन झी क्वय् च्वनाः फुटपाथय् च्वनाः नं झीसं व फुक्कं चाहिँ वाचडगया रूपय् ज्या यानाच्वनागु दु। अन नं गन गन डम्प जू, व अन नं चाहिँ झीके छगू हेक्का दु, व किसिमं चाहिँ ब्लड उठे यानाः चाहिँ मेपिन्त सर्भिस बियाच्वनागु अवस्था दु का। अच्छा। धाःबलय् आः थथे जुल कि छिगु प्लान अनुसार जुल कि ला ब्ल्याक मार्केट नं न्यून हे जुइ जुइ मला, जेरो, जेरो। जेरो ले वनी, वनी, पक्का वनी। ब्लड खेर नं वनी मखु। ब्लडया आयु गन गन वना गन थानाच्वंगु धकाः सी दइ। ब्लड सिधकं नं वनी मखु। व हि गथे खः, सुइत प्रयोग माः जुइ। व व्यवस्थापन याना याना नं मवने, खेर वने बेहोस जुल। आः थन व्यवस्थापन यानाच्वंगु अवस्था मरु। हरेक हस्पिटलय् छिं चाहिँ ब्लड वांछ्वयाच्वंगु अवस्था दु का। हरेक थासय् अभाव नं दु, हरेक थासय् वांछ्वयाच्वंगु अवस्था नं दु का। अले हानं डोनर अवस्था अभाव चाहिँ मखु। ब्लड माल धाःसा झीसं डोनर प्रोभाइड यानाः आः तक सालाच्वनागु अवस्था दु। धाःबलय् आः थुकथं जुइबलय् ला आः पति आः क्राइसिसया पति झीसं न्यूज नं न्यने खनी, न्यने माली मखुत। नापं बिरामीपिन्सं नं दैनि हि मरुया पति टेन्सन चाहिँ काये माली मखुत। हि ला अस्पताल अस्पतालय् बेड बेड सप्लाई जुइ। उकी धन्दा कयादी। अन यानाः सेवा जुइ व। व अवस्था वये वइ का, मवइ मखु। व नं खः, नाप नाप ब्लड नं सिधकं तुं इनेमाः। हजुर, होला, अवश्य नं। हजुर। त्यसै आः कोभिड थौंकन्हय् कम ला जुयाच्वंगु दु, तर न्यून चाहिँ मजूनि मला। उ इलय् कोभिडया पति इलय्, लकडाउन इलय् चाहिँ गुकथं छिपिन्सं, छिपिं ला छिकपिं फ्रन्टलाइनर्स जुयादी मला, गुकथं चाहिँ व इलय् चाहिँ गुकथं ब्लड डोनेसन प्रोग्राम्स चाहिँ गुकथं यानादिया? लकडाउनया सेकेन्ड डे निसें जिपिं छन्हु हे छेँय् च्वनागु मरु का। न्ह्याबलें पिने दु, डोनर सर्ट ब्यू। आः जि छेँय् च्वना, जि छम्ह अध्यक्ष धकाः जि छेँय् च्वना चाहिँ, जि संस्थाया नायः धकाः छेँय् च्वना फोन याना रवाफ याना याये खःसा थ्व सेवा जुइ फइ हे मखु का। आः कोभिड धकाः थः चाहिँ छेँय् च्वनेगु, कर्पिन्त चाहिँ भिड याना याये असम्भव जुल। अय्‌सा जि थः मोटरसाइकल, पेसेन्टतय् चाहिँ, पेसेन्ट पार्टी गबलें गाडी ज्वना काः वइ, उकी वना, डोनर उठे याना, छेँ छेँ नं डोनर हया चाहिँ ब्लड डोनेसन याका। थाय् थासय् वना ब्लड डोनेसन क्याम्प नं यानाबियागु दु। अय् याना चाहिँ हस्पिटलय् वना ब्लड डोनेसन याका चाहिँ कोभिड जूपिनि व समयलय् हिरान याना चाहिँ कोभिड इन्फेक्ट जुया चाहिँ लाःपिं मनूतय्‌त चाहिँ उमिपाखें 14 दिन भित्र चाहिँ ब्लड व लाये धुंकाः 14 दिन भित्र दुने चाहिँ 28 दिन दुने धायेमाल का। वले अबलय् चाहिँ प्लाज्मा थेरापी धकाः वल, अबलय् चाहिँ तसकं थाकुल का। प्लाज्मा कोभिड जुया लंपिं हानं प्रपर ग्रुप मनूत माली माली तसकं थाकुल। अय् याना चाहिँ प्रपर ग्रुप माला माला झीसं डोनेसन क्याम्प याना प्लाज्मा थेरापी नं याका वइच्वनागु अवस्था दु। उकी नं गुलि सफल जुल, गुलि असफल जुल, थथे जुल। जिमिसं चाहिँ ताय्‌कागु चाहिँ कोभिड थ्व प्लाज्मा थेरापी चाहिँ थ्व क्लिनिकल प्र्याक्टिस गः थुकी चाहिँ खासै लाभ जुइ मखु। अन्ततः लास्टय् डाक्टरतय्सं धाये हल, थ्व चाहिँ यायेगु चिज मखु का धाये हल। थुकी आउटपुट, थुकी रिजल्ट परिणाम चाहिँ बांलाक वः मखु का, प्रतिवेदन पिहां वः दु। हजुर। अले व इलय् आः दइ नि, थ्व कोभिड इलय् छेँय् पिहां वये मज्यू धकाः धयाच्वंगु इलय् चाहिँ गुकथं वय्कःपिन्सं चाहिँ गुकथं पिहां झाया, गुकथं चाहिँ ब्लड डोनेसन प्रोग्रामय् चाहिँ वय्कःपिं पार्टिसिपेट जुयादिल? मखु, झीसं जि थःत तुं वनाः तुं वय्कःपिं नापं हयेगु, नापं तुं डोनेसन याकेगु, नापं तुं यंकेगु। इभेन आः धाये धाःसा धायेगु ज्यू ला मज्यू ला धाये मखु, जिं आः तक मास्क प्रयोग मयाना का। व कोभिड नं मास्क प्रयोग मयासें नं पासापिन्त चाहिँ छगू मोटिभेट यायेमाः का धयाः चाहिँ थः एक्जाम्पल रूपय् इभेन मास्क हे प्रयोग मयासें चाहिँ व चाहिँ फेस यानागु दु का झीसं। अय् चाहिँ पासापिनि मनोबल नं बढे यानाबियागु दु का। आः थौं तक जिं चाहिँ मास्क प्रयोग मयाना का। मास्क प्रयोग मयाः धाये मज्यू, मोटरसाइकल गयेबलय् जिं प्रयोग याना, न्ह्याथें ताःनंसां चिकुसां प्रयोग याना, ग्लोभ्स व मास्क, मेबलय् जिं गुबलें प्रयोग मयाना का। हजुर। अले साना दइ नि, कोभिड टाइमय् ला छेँय् नं पिहां वये मज्यू, इभन दइ नि गभर्नमेन्टपाखें रेस्ट्रिक्सन लगे यानाच्वंगु टाइमय् छेँय् नं, टोलं हे, टोल एरियाय् मतलब थःगु पसा तक वंके नं मब्यू इलय् चाहिँ। अबलय् गुलि तक थाकुल? मखु, थाय् थाकु अवस्था खः पक्का नं। हजुर। झीगु आइडी कार्ड भित्र यानाः झी पिहां वयेगु खः, घाना पिहां वयेबलय् चाहिँ गुलिपय् यक्व हे सुरक्षाकर्मीं झीत म्हस्यू हिसाबं उमिसं चाहिँ बांलाक चाहिँ छगू किसिमं चाहिँ लँपु क्यनाब्यूगु अवस्था दु धाःसा, गनं नं थाकु थाय् चाहिँ म्हमस्यूथाय् लाइबलय् चाहिँ वय्कःपिन्त परिचय बिलाः थुकी लागि वनेत चाहिँ थाय् थाय् ला, ए, जानुस्, जानुस् धकाः छगू किसिमं अवस्था दु। अबलय् रोकटोक चाहिँ मदु का। रोकटोक दु, अय्‌पिं पर्सनत झी ग्वाहालि याःपिं पर्सनत चाहिँ अय्‌पिं ग्वाहालि रोकटोक चाहिँ मदु का। अले व इलय् हि दइ नि, बिरामीत ला यक्व दु मला। व इलय् क्राइसिस ला अवश्य नं जुल मला। व अले वय्कः बिरामीपिन्त हि बीत चाहिँ गुलि तक थाकुल? मखु, क्राइसिस धकाः गय् व इलय् वास्तवय् धायेबलय् केस न्यून का, एकदमै न्यून का। कोभिड पालय् वास्तवय् ब्लड चाहिँ डिमान्ड अप्वः जू हे मदु का। सा केस त फुक्क डम्प जुल। सुनं अस्पतालय् दुहां वयेगु आँट हे मयाः सुनानं मला। गुलिपय् एकदमै इमर्जेन्सी केस बाहेक मेगु केस दुहां वःगु मदु। अय्‌जुयाः हि अप्वः माःगु नं मदु। इभेन कोभिडत ला हि माःगु हे मखुत। नापं नापं कोभिड रिकभरी जुइगु थेरापी लागि चाहिँ माःगु खः, अबलय् चाहिँ तसकं हैरान हे जूगु खः। ड्युरिङ the covid पिरियडय् चाहिँ मेमेगु केस चाहिँ अप्वः वःगु मदु। ब्लड नं तसकं कम, डोनर नं झीसं एकदमै कम मात्राय् हःसा गाः अवस्था दु का। अच्छा। अय्‌जुयाः झीत थाकु मजू अबलय्। थाकु चाहिँ परिस्थिति थाकु खः, अवस्था थाकु खः, तर ज्या यायेत थाकु मखु का। अच्छा। लिसें आः दइ नि, आः झीसं थौं तक नं अपाय्‌सकं अवेरनेस एड्स दइ नि, टिभीपाखें नापं रेडियोपाखें अपाय्‌सकं बांलाक सोशल मिडियापाखें अपाय्‌सकं न्यने खंगु पति अवस्था ला मदुनि सा मला। उकिया कारण चाहिँ छाय् जुइ, अवेरनेस प्रोग्राम जुयाच्वंसां नं मला एड्स प्रोग्राम, धायेकि एडभर्टाइजमेन्ट त अपाय्‌सकं खने मदु चाहिँ कारण छु जुइ? ब्लड डोनेसन लागि? हजुर। जिं न्हाचः धया नि, ब्लड डोनेसन लागि गु अवेरनेस क्रिएट यायेमाःगु खः, गु अवेरनेस डिसेमिनेसन यायेमाःगु खः, सम्बन्धित निकायं चुके जुयाच्वंगु अवस्था दु। झी हे भोलन्टियरत दु मरु पासा भाइपाखें सरसल्लाह हारगुहार यानाः चाहिँ यानाच्वनागु अवस्थाया परिणाम खः आः तक ब्लड प्रोग्राम लन्च जुयाच्वंगु। धात्थें सम्बन्धित निकाय लगे जुइगु खःसा थ्व समस्या मरु चिज झीसं नेपाली भाषां तिललाई पहाड बनायो नि, अथे का। वयात मेगु छुं हे मखु। थ्व समस्या मरु चिज हे समस्या दय्‌काच्वंगु दु। तर जिमिसं थ्व याना, व याना धायेगु चाहिँ छगू हाउगुजी रूपय् चाहिँ वइच्वंगु अवस्था दु। हि दान याइपिं मनूत मनूके दु, व हि दान सही रूपं याकाच्वंगु अवस्था मरु। सही रूपं चाहिँ उइत प्रयोग यानाच्वंगु अवस्था मरु। अय्‌जुयाः अवेरनेस प्रोग्राम ला मगाः हे खः, व थःथः थासय् वनेमाः। अवेरनेस प्रोग्राम सम्बन्धित निकायं मयासें झी थें भोलन्टियर्सं यानाच्वनागु दु। झीसं गच्छे अनुसार झीसं यानाच्वनागु दु। थाय् थासय् वनाः गय् गय् दुर्गम थासय् वनाः झीसं यानाच्वनागु दु। उकी रिजल्ट ला पिहां वइच्वंगु अवस्था दु पक्का नं। अय्‌जुयाः सम्बन्धित निकाय चाहिँ चुके जुयाच्वंगु अवस्था दु। अय्‌जुयाः छिकपिन्सं नं मिडिया मार्फत जिल्ला कि थ्व हे छगू चाहिँ सञ्चार माध्यमपाखें नं छगू हि दान सम्बन्धी चाहिँ जनचेतना चाहिँ गुगु चाहिँ थौं जिगु चाहिँ छगू नवायेगु अवस्था तयातःगु दु। व नं छगू चाहिँ टिम वर्क खः। अय्‌जुयाः थथे यानाः चाहिँ मेपिन्सं नं यानावन धाःसा जहाँसम्म लगे चाहिँ मस्यूपिं मथूपिन्सं नं भचा भचा, ए, जिमिसं नं छुं यायेमाः खनी धइगु चाहिँ मन तयाः चाहिँ थुकी चाहिँ नुगः क्वसाय्‌काः चाहिँ ज्या यायेगु अवस्था पक्का नं जुइ। अच्छा। लिसें आः दइ नि, निरन्तर छिकपिं थें निरन्तर हि दान याना वयाच्वनादीपिन्त म्हस्यू धयाः ला कमे कमे मनूतय्‌सं जक म्हस्यू नि सा मला। इभन आः गभर्नमेन्टपिन्सं नं बांलाक वय्‌कःपिनि निंतिं अनर यानाच्वंगु नं मरुनि मला। छाय्‌धाःसा सोसाइटीया लागि थथे अतुलनीय ज्या यानाच्वंगु दु धकाः वय्‌कःपिन्त सम्मानित ज्या यानाच्वंगु नं मरुनि मला। अथे जुयाः नं दइ नि मनूत अवेरनेस या, मेपिन्त अवेर यायेगु त्वःताः थः हे डिमोटिभेट नं जुयाच्वंगु दु मला। दु, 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 पक्का दु, मला। तर छगू चाहिँ दातां चाहिँ छु अपेक्षा याये मज्यू धाःसा, जितः अवार्ड याके, ब्लड बी, व धायेगु चाहिँ दाताया, अछि व स्वभावय् लाइ मखु व, मला। छम्हं दान यानागु चिज चाहिँ सुरक्षित हि चाहिँ दान यानागु दु कि मदु, व जक तःधंगु खँ जुइ। दान याये बहःपति हि दान यानागु मयाना, व जक जुइ। तर छिं धाःथें तुं मेपिन्सं स्वयाच्वंपिन्सं चाहिँ छगू मोटिभेसन लागि चाहिँ सुं मनू ठ्याक्क थनाः चाहिँ वयात ब्वये फत धाःसा छम्ह मनू मेपिं थप प्लस जुइ ला। जिपिं देश दौरा ब्वाँय् वयागु खः। गनं सःतल ला, जि थ्व कमसि हि दान ब्यूम्ह मनू धकाः सःतीम्हं अनंलि निम्ह मनू, जि वनालि निम्ह मनू प्रभावित जुयाः चाहिँ डोनेसन याइपिं वं छाय् मवनी धकाः जिं देश दौरा वनाच्वनागु दु धाःसा व किसिमया परिणाम नं पिहां वयाच्वंगु दु। तर दातां चाहिँ छिं धाःथें चाहिँ राष्ट्रं अवार्ड उत चाहिँ एप्रिसिएट यायेमाः, व यायेमाः धकाः चाहिँ सुनानं व इच्छा तयाच्वंगु अवस्था चाहिँ मदु। व तये नं मज्यू का। हजुर। तर आः तय् नि, सेल्फ मोटिभेट जुइगु बाहेक ला मेगु अपाय्सकं अप्सन हे मन्त नि मला। खालि जुइबलय् ला सेल्फ मोटिभेट जुइत ला छगू आधार ला माल नि। मला। फुक्कं छि झी थें जूगु माः धायेगु दइ मखु। वय्कःपिन्त ला छगू अवेरनेस क्रिएट यायेमाः, ब्लड डोनेसन सुके थुइके माल। एक्जाम्पल छगू बी, जिथाय् नं बागः जुयाच्वंम्ह पासाम्ह खः, जिगु हे समकालीन खः। मनू लायक दु, हि दान याके तसकं थाकु। न्ह्याबलें हि दान प्रोग्राम सःती वइगु। अले जिं छन्हु ला व हि दान याइपिं, हि सालीपिं तःकेपिं नाप जिं खँ कने ल्हाना। थुकिसिं चाहिँ थुके हि साले माःनि, थथे थथे, वं थथे थथे बहाना याइ, थथे यायेमाः, छिं धन्दा कयादी माल। हुन्छ दाइ, हुन्छ धाल, कार्यालय भरेका फर्म पिं भरे याना याये धुंकालि। व फर्म ज्वनाः हानं पिहां वने स्वल। जिं सःता। सःता, जिं ज्वना हया तुं फेतुका बिपी सिपी चेक यात, ओके जुल, फुक्क जुल, ब्लड ब्याग ज्वंकल, चःति भुसुभुसु पिकाये धुंकल वं, सुइसं। हला? हला? अय्नं जिं चाहिँ, आः उइ थ्व साइकोलोजी हटाये माः का, जि थः नापं मतोतुसिं वना चाहिँ, उइत चेयरय् फेतुका, ब्लड साले, स्वइसं छिं व 16 केजी निडल उइ नसा छिरे साले कि वला, झी खा स्यना वांछ्वइगु पर्से नि, व खा गय् फरफर सनी। हो, अथे फरफर कसं जिं निखें ल्हाः ज्वना च्याप्प च्वनीबलय् छ्यं व ल्हाः ज्वना उइ संके मबिया। अले व हि पिहां वं मचाल। छ्याक्क ग्वसाः स्यात वल। अच्छा। तिनि जुल। अले हि सरर पिहां वं चाया मचा, स्वइसं। अले लिकन बिया। अले छुं जुल धकाः छुं मजू। आः व मनू स्वइसं। छि पत्याः जुइमखु, 51 कः कि 52 कः, 52 कः बीगु ले अखुनि लास्ट टाइम। अखुनि वर्ल्ड ब्लड डोनर डे अखुनि अन वया ब्यू ला, ब्यूबलय् 52 कः जुल धकाः धाइ। आः ब्यानर क्यने मज्यू, गनं ब्लड डोनेसन प्रोग्राम व न्ह्यःने वनी का। ज्यू अले द्यः ला, व बी पोजिटिभ ब्लड दु, ए सागर ज्यू टाइम त्यल नि का धाः। आः व ज्यू छगू हरेक कोणं चाहिँ मनूतय्त मोटिभेट याये माली फु। उलि जिं जबरजस्ती याना का। यायेबलय् व छम्ह मनू चाहिँ डोनर रिक्रुट जुल। आः उइया म्ह्याय् 70 वर्ष जिं दत, अखुनि बियावल धकाः दः धाः वइन का। अच्छा। बौत डोनेसन यायेत गुलि थाकुल, म्ह्याय् उलि अःपुक वल हला, का ले। म्ह्याय् ला विषयवस्तु थुल, फुकं ला, व बिया वया का। 17 वर्ष बियावल, नकतिनि हे। जबकि 18 वर्ष बिमार हे दु। उलि चाहिँ मनू चाहिँ, छगू चाहिँ झीगु यायेगु तौर तरिका चाहिँ भरपुर जुइ धइगु। व, आः व अरे पनि थाय् होला, व जुइम्ह क्यापेबल मनूतय्त नं झीसं चाहिँ डोनेसन याके मफुत। हरेक कोणं चाहिँ याके माः धइम्ह जुइ का। उइत मोटिभेट याना जुल कि छगू चाहिँ साइकोलोजिकल असर परे जुइ फु, व साइकोलोजी चाहिँ हटाइ बीमाल। व डर छगू चाहिँ हटाये फत धाःसा थ्व छुं हे मखु धइगु। अय् 3-3 महिना ब्लड डोनेसन थें याना वं चाहिँ 53 वर्ष ला, त्यो 53 पटक ला वं याये धुंकल। 52 कः ला स्वइसं। आः व पसुले लगा जुल का। जा न्हापा हे जिं नं छगू थें धुंकल धकाः धाइगु आः चाहिँ। अरे, मोटिभेट चाहिँ यक्व तरिका चाहिँ याये फइ मखु ला सर? खः, खः। हरेक कोणं मालिक मनूतय् साइकोलोजी स्वयाः चाहिँ याये मालिक अवस्था दइ। हजुर। लिसें आः थ्व आः छि मोटिभेट यानाच्वनादीगु झ्वलय् चाहिँ मला, नेपाल भोलुन्टियर्स ब्लड डोनर्स सोसाइटीपति भावी योजना चाहिँ छु छु दु? मखु, झी योजना धइगु हे मूल लक्ष्य व उद्देश्य धइगु छु धाःसा डोनरत न्हून्हूपिं डोनरत गय् यानाः रिक्रुट याये फु, रिक्रुट यायेगु लागि छगू चाहिँ चिन्तन मनन विषय खः, न्हून्हूपिं डोनरत रिक्रुट याना यंकेगु जुल। अले नाप नापं राज्यं निशुल्क धाःगु थ्व ब्लड निशुल्क जुइ हे माः। अले पीडिततय्त चाहिँ गुगु चाहिँ अन पीडा भोगयाच्वंगु खः, व बिरामीत, उमित चाहिँ अन हस्पिटल बेड बेडय् तुं ब्लड थ्यंकेमाः। उपिं न कि व आइस बक्स ज्वनाः उखें थुखें चाःहिलेगु खः, अथे मजुइमाः का। डोनर हे खः, झी डोनर अर्गनाइजेसन खः, नेपाल भोलुन्टियर ब्लड डोनर सोसाइटी, नेपाली झीत नेपाल स्वयंसेवी रक्तदाता समाज धइगु। नां हे जिमि भोलुन्टियर व स्वयंसेवी धइगु हे थःथम्हं तुं न्ह्यःने वनीगु अवस्था खः। मेपिन्सं सुनां फन्डिङ यायेमाःगु जरुरत मदु। स्वतःस्फूर्त वयाः ज्या याःगु जूगुलिं झीसं चाहिँ थुलि चाहिँ झीगु आजु गु खः, व पूवनेया लागि झी लगाइ जुल धाःसा थ्व गभर्नमेन्टपाखें चाहिँ थ्व लागत खर्च, पढल खर्च चाहिँ पुलेमाः धकाः उमित प्रेसर नं बियाच्वनागु अवस्था दु। आः झीसं याकनं तुं थ्व प्रधानमन्त्री चाहिँ ज्ञापन पत्र नं बियाच्वनागु दु। आः राज्यं थ्व चाहिँ नीति यानाः चाहिँ थेना बजार भाव नियन्त्रण दु। थुलि निशुल्क घोषणा यायेमाल धकाः धायेवंच्वनागु दु। व सम्भवतः पूवं वनीगु अवस्था दु। अच्छा। त्यसै आः थ्व भोलुन्टियर अर्गनाइजेसन जुल, मला थ्व, थुके आः यक्व तरिकां ला फाइनेन्सियल हेल्प ला माल मला, फाइनेन्सियल दैनिक ग्वाहालित ला माल मला। धायेबलय् आः गन थासय् वनेत, गु थासय् ज्याझ्वः यायेत, नाप आः हिदान याइपिन्त नकेगु निंतिं थीथी कारणवश, कारणया निंतिं चाहिँ फाइनेन्सियल सपोर्ट ला माल माल। उकिया लागि छु हेल्प गनपाखें जुयाच्वंगु दु कि मरु, छुं संघ संस्थापाखें, छुं संघ संस्था नाप आबद्ध जुयाः ज्या यानाच्वनादियो दु कि मरु? थ्व धइगु जिं न्हाचः धया, झीगु संस्थाया नां छु धाःसा जि हरेक झीगु जिल्ला शाखा कमिटी दय्‌कल मिलं थ्वया प्रश्न उठे जुइ, थ्वया खँ न्ह्यसः तइ फुक्कसियां मला। जिं झीगु संस्थाया नां छु धकाः धायेगु? Nepal Voluntary Blood Donor Society, नेपालीमा के भन्छ? नेपाल स्वयंसेवी रक्तदाता समाज। व थ्व भोलन्टरी व स्वयंसेवी थ्व गय् यानाः थुइ का? हो, झीगु फन्डिङ हे थ्व हे का। झीगु कोष हे थ्व का। मेगु छुं हे मखु। थुकी झीगु भावना दयेमाल, समर्पण दयेमाल, थः हि झीसं दान यानाः बीत नं धाःसा थुइत थुसें तःधंगु दान छु जुइ? अनि थुइत फन्डिङ धइगु छु? आः झीसं छगू ब्लड डोनेसन क्याम्प हे याये धाःसा। आः सुइसं ठ्याक्क थःगु प्रपोजल न्ह्यःने तयाबिल, जिं थ्व तये, व तये धइपिं मनू थथे वइच्वंगु दु का। तर व काये ला मकाये ला सा? अय्‌जूगुलिं व हिदान कार्यक्रमं चाहिँ सम्बन्धित छगू स्थानीय क्लबतय्‌सं चाहिँ छगू फन्डिङ रेज यायेगु टाइम खः थ्व। हिदानया बहाना चाहिँ अन 5000, 6000, 10000 खर्च जुइगु खःसा वं 2000, 25,000 खना जम्मा यानाच्वंगु अवस्था दु। थ्व चाहिँ तःधंगु चिज हे मखु। झीसं मेन चाहिँ खँ प्रपोजल तयार याये फयेमाल, प्रोग्राम सेड्युल दय्‌केमाल, व दय्‌केमाल। जस्तै झीसं वर्ल्ड ब्लड डोनर डे याना, व लखौं बजेट या जिपिं ला। झीसं महाधिवेशन यायेबलय् लखौं लखौं बजेट या वनी। जिमिके ज्या याये फये मरु। शून्य कोष स्वइसं। तर व फुक्क फत्ते जुयाच्वंगु दु। व फुक्क यानाच्वंगु अवस्था दु। सफलतापूर्वक यानाच्वंगु दु। पाहां नं एक से एक पाहांपिं ब्वनाः चाहिँ यानाच्वंगु अवस्था दु। व फुक्क गन झी थें ज्याःपिं पासापिं, नुगः क्वसाःपिं पासापिं चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु दु। व थःथःगु भाला काइ, थःथःगु किसिमं चाहिँ पूवनाच्वंगु अवस्था दु। गुम्हेस्यां दां बीसा, गुम्हेस्यां जि थ्व यानाबी नि का धइगु। अय् यानाः सिलेक्सन अवस्था। जिं कोषय् चाहिँ 5000 नं जम्मा यानाबी मरु। कोषय् जम्मा याये धायेबलय् व कोषया लागि चाहिँ वइ जुल। थन ज्या यायेत वइपिं मखु। कोष थ्व विषयवस्तु पृथक छु। मेमेगु थें मखु। मेमेथाय् छिं स्वइसँ कोष जम्मा याये वयेगु लागि अन हरेक लबु जुजुं दइ। तर जिथाय् चाहिँ जिं नेतृत्व त्वःते वा वा हं वइपिं अवस्था मरु। तर थुसी चाहिँ त्वःते माः का, जिं स्वये गुलि तक पासापिं वइ ला मवइ ला। तर फन्डिङ लागि चाहिँ आशा याना मयाः, जिं थन थुसी चाहिँ जिं फन्ड जिं थन झीथाय् फन्डिङ चाहिँ दुये मरु। हजुर। नापं थ्व भोलुन्टियर अर्गनाइजेसनया हे नां कायेगु झ्वलय् मला रेड क्रस सोसाइटी नं न्ह्यःने वइ नि मला। रेड क्रस सोसाइटी नाप चाहिँ आबद्ध जुयाच्वनादियो दु कि मरु, गुकथं? रेड क्रस, हजुर। रेड क्रस सोसाइटी धइगु हे गय् धाःसा इन्टरनेसनल आइएनजिओ खः मला। हजुर। थुकी चाहिँ राज्यं चाहिँ ब्लड प्रोग्राम स्वयेत चाहिँ उयो बोले छाय् तयातःगु धकाः धाःसा, थ्व चाहिँ मानवीय संस्था खः, थ्वपाखें ब्लड डोनेसनयात मोटिभेट यायेत अःपुइ धकाः व हे छगू हे आशां जक उइत तयातःगु खः। तर थन गय् जुल, रेड क्रस सोसाइटी चाहिँ थ्व चाहिँ कमाउ खाने, माइ खाने भाँडो, र कमाइ यानाः नयेगु चाहिँ दाउ थें यानाः थः कार्यकर्ता भर्ती यायेगु केन्द्रया रूपय् चाहिँ उमिसं परिणत यात का। अय्‌जूगुलिं उकित जिमिसं विमति यानाच्वनागु दु, विरोध नं यानाच्वनागु दु अवस्था दु धाःसा। आः थ्व जुइ मज्यू चिज यानाच्वंगु दु। आः राज्यं चाहिँ अखुन 2071 सालय् नीति छु यानाबिल, आः रेड क्रस जक मखु, मेमेपिं नं वये ज्यू धकाः धाल। जिपिं नेपाल स्वयंसेवी रक्तदाता समाजं छु धाइ, थ्व नीतित चाहिँ आलोचनात्मक समर्थन धइगु दु। धइगु तात्पर्य छु धाःसा, म्हिगः रेड क्रस याकःचा यानाच्वंगु, मफइच्वंगु अवस्था, फु मफुइच्वंगु वं यानाच्वंगु चिजय् मेपिं झिम्ह वयाः ग्वाहालि याये धकाः वल, व ला स्वागतयोग्य खः या। तर उपिं how to survive and sustain धकाः क्वेसन तयाच्वनागु दु का जिं। उपिं गय् यानाः टिके जुइ खः ला? जिपिं हि मियाः टिके जुइ खःसा ला? व जिमित छु जुइ मजू, जिमिसं वेल्कम याये फइ मखु। रेड क्रस नाप नं विरोध यानाच्वनागु धाःसा मखु, गनं कोष दुसा छकः स्वः यानादिसँ, उइत जिमिसं ग्वाहालि यायेत तयार दु। तर आः तक अय् अवस्था मरु, हिडेन रूपं चाहिँ मनूत सालाः, अन अस्पताल अस्पताल प्राइभेट हस्पिटल सालाः चाहिँ माःगुसिबें अप्वः अप्वः धिबा कयाः चाहिँ बिक्री वितरण यानाच्वंगु अवस्था दु का। यद्यपि आः सरकारं तुं शुल्क निर्धारण झन हे बदमासी तन्त्र मौले यानाच्वंगु अवस्था दु का। आः थ्व घटाय् माले जं दु, ज्ञापन पत्र मुनि गाले जहाँसम्म राज्यं, केन्द्रीय राज्यं तुं फेरि चाहिँ निःशुल्क घोषणा याइ ला धइगु आशा चाहिँ यानाच्वनागु दु। सम्भवतः यायेमाः, गन लालाथाय् लाला किसिमं बजेट विनियोजन यानाः सिधय्काच्वंगु दु धाःसा हि धइगु ला हरेक मनूया म्हय् मदय्कं मजू चिज व ला उमिसं जहाँसम्म ला अन गु चाहिँ एडभोकेसी याइपिं मनूत खः, व मर्यादा जक थ्व ल्याक जुयाः चाहिँ थानाच्वंगु खः। झी थेंपिं वन धाःसा चाहिँ जहाँसम्म ला सम्बोधन जुइ ला धइगु आशा चाहिँ यानाच्वनागु दु का। हजुर। अन्त्य आः झी ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यने धुंकल मखु ला। थ्व ब्लड डोनर सोसाइटीपाखें चाहिँ उपलब्धि चाहिँ छि गय्‌पति उपलब्धि चाहिँ जुयाच्वंगु दु छिं ताय्‌कादिया? मखु, उपलब्धि ला म्हिगः सिबें आः ला यक्व हे उपलब्धि जुयाच्वंगु दु। छाय् धाःसा नि झीके डोनर माःगु खः, ब्लड प्रोग्रामय् मेन माःगु धइगु डोनरत खः। डोनर झीसं रिक्रुट याना। आः क्वालिटी वनेगु, मेगु विषयगत अन प्राविधिक क्षेत्र, अन या मेमेगु लागत खर्च निसें हरेक चिज गु दु, म्यान पावर निसें हरेक दु, व फुक्क धइगु ला सम्बन्धित निकाय पक्ष खः, व्यवस्थापन पक्ष खः। अले ब्लड डोनर झी अर्गनाइजेसन जुइगु चाहिँ उकी चाहिँ डोनरतय् रिक्रुटमेन्ट चाहिँ छुं कमी मरु, ब्लड डोनर चाहिँ माःगु सिबें अप्वः हे अबलय् दु धाःसा उइत यथोचित व्यवस्थापन जक झीत कमी खः। व व्यवस्थापन याये धइगु सम्बन्धित निकाय खः। सम्बन्धित निकाय नं मयाःगु जुयाः झी स्वयंसेवी तौरं जुयाः पासापिं तुं हे थ्व चाहिँ आःतक चाहिँ थेके यानाच्वनागु अवस्था दु का। अले थुकी चाहिँ छिकपिं थें पासापिं नं थुकी चाहिँ धात्थें टिम वर्कया रूपय् झाल धाःसा, जहाँसम्म छिं नं छगू हिरा दाइया रूपय् वये धुंकूगु जुइ नि, झी संस्थाय् वेलकम छितः मखु ला। झासँ, थ्व हे थ्व खँ छिं सी धुंकाः थ्व हे खँ डिसेमिनेसन यानादिल धाःसा नं पासापिं यक्व नं चाहिँ मोटिभेट जुया वइच्वंगु अवस्था दु। हिदान याये मास्ति वः, तर हिदान याये तौरतरिका मसीच्वंगु अवस्था दु। थुकिसिमं याये ज्यू, थन मुना याये, थथे धकाः थाय् जक धाये फत धाःसा नं वय्कःपिं याइपिं अवस्था। जस्तै कि प्युठानंनिसें अखुन्हु म्हिगःया खँ का, म्हि प्यन्हु खँ, प्युठानं छम्ह मनू वल, सर, यहाँ कहाँ ब्लड डोनेसन गर्ने थाहा भएन मलाई, यसो भनिदिनु न धाल। जिं ल, को धाल, मलाई, म त्यहाँ प्युठानको साथी, नेपाल भोलन्टियर ब्लड सोसाइटीको मनुजीले पठायो धाल। ल, आउनुहोस् त, कालिमाटी गएँ, कालिमाटी ब्लड डोनेसन याये का, व एकदमै ह्याप्पी का। अय् पासापिं नं यक्व यक्व दु, धया वइपिं मखु ला। थुमित चाहिँ झीसं छगू वे जक क्यनाबिल धाःसा नं उमिसं चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु अवस्था दु। उकिया परिणाम खः आः तक चाहिँ नेपाली ब्लड प्रोग्राम सहज रूपमा लन्च जुइच्वंगु। धायेमाल धाःसा दक्षिण एसिया चाहिँ झी अब्बल दर्जाय् लाः डोनरत रिक्रुट यायेगु लागि। मेथाय् पेशेवर डोनर दु। इभेन झी नजिकै इन्डिया धाइ, इन्डिया ट्रायङ्गल बेसय् चाहिँ ब्लड प्रोग्राम चले, सरकारी पक्ष, प्राइभेट सेक्टर, अन रेड क्रस नाप कोलाबोरेसन याना यानाच्वंगु दु। तर अन दुने दुने चाहिँ तसकं प्रोफेसनल डोनरत यक्व मोबिलाइज जुइच्वंगु अवस्था दु। उकिं यायेबलय् ब्लड हि चाहिँ क्वालिटी गु दयेमाः खः मदयाच्वंगु अवस्था। उकिं हि खः ला खः, तर उकिं गुलि तक इफेक्टिभ ज्या याः धाइ, उकिं छुं हे रिजल्ट पिहां वइच्वंगु अवस्था मदु। प्रोफेसनल डोनरतय् चाहिँ तसकं व ग्यानापुगु पक्ष दु का। अले थ्व चाहिँ झीसं म्हिगःया दिनय् तुं इराडिकेट याये धुंकूगु जुइ नि, झीथाय् 100% भोलन्टियर ब्लड डोनेसन पाखें जुइ नि, झीके चाहिँ क्वालिटी ब्लड दु। झीके चाहिँ माःगु चाहिँ हेल्दी ब्लड नं दु। धइगु चाहिँ झी नेपालय् चाहिँ व हे किसिमं सेवा जुइच्वंगु अवस्था दु का। हजुर। लिसः तयेगु झ्वलय् थन बिमु श्रेष्ठज्यू नं ल्हाःल्हानादीगु दु, वय्कःयात लिसः तयादीत इनाप याये। हजुर। सरी, जि भूषण नं। ए, भूषण सर। ज्वजलपा। जुम आइडिया वल। ज्वजलपा, प्रेमजी। ज्वजलपा, ज्वजलपा। यक्व लिपा, यक्व लिपा छितः जिं नापलात का। का भूषण, छि गन, अमेरिका कि छु? जि कोलोराडो, अमेरिका। जि थन WNO-लय् चाहिँ दांभरि का, ट्रेजरर। हला, व छि चाहिँ जि लुमं खः, तर जि चाहिँ मेगु ज्यां थन व्यस्त, थन आसुतय् जुल। हजुर। अले थन भचा व्यस्त जूगुलिं यानाः जि वये मफुत। छिगु खँ त जि यक्व न्यना। जि थन चाहिँ जिमि नं चाहिँ ब्लड डोनर्स अफ अमेरिका धकाः छगू संस्था दु। जि एक्जिक्युटिभ भाइस प्रेसिडेन्ट खः हला। जि चाहिँ स्वयाच्वनागु छु धाःसा नि, जिमिसं चाहिँ थन अमेरिकाय् च्वनाः आकनं ब्लड डोनेसनया एक्टिभिटिजय् छु सहयोग याये फु धकाः जिमिसं चाहिँ उखुन्हुनिसें स्वयाच्वनागु। उकिया जिमिसं चाहिँ ब्लड डोनर्स एसोसिएसन, झी दुने ब्लडान नाप छकः उखुन्हु MOU छगू नं जुइ धुंकल जिमि। हजुर। यदि छुं नं याये माःसा जिमि BDA नं, ब्लड डोनर्स एसोसिएसन अमेरिकां चाहिँ छुं नं याये माःसा ब्लडानत चाहिँ जिमिसं व याये धकाः चाहिँ MOU छगू यानागु दु मला। हजुर। अथें तुं आः छिकपिन्त नं जिमिसं छुं याये फु, छिकपिं नाप जिमिगु चाहिँ कनेक्सन ला आःतक मदुनि। जि छाय् धाःबलय् छिगु चाहिँ नां चाहिँ यनागु खः, झी न्हापा न्हापा हे ज्या यानागु खः ब्लडानय् नं मला। हजुर, हजुर। यक्व शरद दाइ टाइमय् झी चाहिँ, झी चाहिँ शरद दाइ नाप चाहिँ जिगु खः, मिटिङय् नं झी यक्व च्वनागु खः। तर अनं लिपांनिसें जि थन वंसांनिसें जि छितः नाप कनेक्ट जुइ मफु। आः थौं तिनि, थौं उखुन्हु चाहिँ छि झाया धकाः धाःबलय् जिमिपाखें छु चाहिँ याये फु, याये चाहिँ एक्टिभ जिमिके ध्यबा जक खँ मखु कि टेक्नोलोजी निसें कयाः, आः जस्तै फ्याक्टर्स त दय्केगु पति मेसिन त धकाः उखुन्हु छकः नं खँ जूगु खः। हजुर। ब्युरो नाप, ब्लड ब्युरो नाप चाहिँ फ्याक्टर्स त दय्केगु पति मेसिन, मेसिन जक बियां छु याये, उके टेक्निकल्ली मनूत नं माल। माल, माल। मखु, अज्याःगु चिजत नं चाहिँ झीसं स्वयेमाः थें च्वं, उके छुं अज्याःगु दःसा जिमिसं हेल्प याये माः, हेल्प याये फु थासय् छित चाहिँ जिमिसं चाहिँ सहयोग यायेत तयार, उके झी चाहिँ कने उके छु दु छिकपिनिगु प्लान, व छकः धयादिसँ ज्यू का। छुं पाखें छुं याये दु ला? मखु, झीगु प्रोग्राम धइगु, मेन प्रोग्राम धइगु डोनर मोटिभेसन खः। डोनर मोटिभेसन लागि झी देशी भूत हात ला झी सिएसयु जिं धाइच्वने माः मखुत मला। व हिसाबं मनू जनस्तर नं वया किसिमं भूगोलं चाहिँ गुलि तक जनस्तरय् प्रभाव परे जुइ थथे दु। व मोटिभेसन याये लागि चाहिँ झी देश दौरा वनाच्वनागु अवस्था दु धाःसा थन दकलय् मोस्ट इम्पोर्टेन्ट धइगु मोबाइल भ्यान छगू दु नि। मोबाइल भ्यान अनि तुं ब्लड कलेक्सन याना, थाय्‌थासय् वना ब्लड कलेक्सन याना हये फत धाःसा व चाहिँ झीसं हस्पिटल तुं यंका, गनं कलेक्सन याना अन हस्पिटल तुं यंका, अन प्युरिफाइड, अन तुं चाहिँ प्रोसिजर याये किसिमं वने फत धाःसा तसकं इफेक्टिभ सर्भिस जुइ। तर जहाँसम्म लागि छिकपिन्सं गुगु चाहिँ नुगः क्वसाकाः चाहिँ छु याये फइ धइदिल, तसकं हःपाः चाहिँ वये जुल। तर झीत थ्व हे माः, व हे माः धइगु थन राज्य सत्तां वइच्वंगु दु धाःसा दातृ राष्ट्र संस्थां यक्व वइच्वंगु दु, उइत छिं न्हाचः धाःथें तुं प्रयोग याये अवस्था दु, म्यान पावर नं दु अवस्था मखु। क्लियर मेथड धकाः स्वइच्वं, अखुन्हु तिनि लन्च यात। व वर्षौं दयेकल व मेसिन वइच्वंगु अवस्था। तर डम्प जुयाच्वन। मनू हे मरु। व ट्रेनिङ यायेगु थाय् हे मरु। अय्‌जुया मेसिन दयागु न्हाचः छिं धाःथें मेसिन दयागु मजिल कि उइत रन यायेगु गय् याना धाःसा, उइत सस्टेन यायेगु गय् याना धाःसा, व दकलय् तःधंगु जुल। आः थन बदमासी यानाः गुलि तुं क्लियर हाउ चिज वये धुंकाः नं आइएफएससी ब्यूगु मेसिन हे बिसौं हजार किस्त निःशुल्क वःगु धाःसा उकी नं दां कयाः, व निःशुल्क वःगु चिजय् नं दां कयाच्वंगु अवस्था दु का। झीसं विरोध यानाच्वनागु दु का। आः सम्बन्धित निकाय अन ब्लक प्रोग्राम च्वंपिं झी थें याःपिं अर्गनाइजेसन पाखें प्रतिनिधि यानाच्वंपिं मनूत वय्‌कःपिं मूक दर्शक का। छुं हे क्वेसन उठे जुइ मखु का। दुःख लगे जूगु का। जिपिं पिने च्वनाः हालाच्वनागु दु, दुने च्वनाः झी प्रतिनिधि यानाच्वंपिं पासापिन्सं छुं हे नवाःगु मखु। वय्‌कःपिं साक्षी च्वनेगु ज्या यानाच्वन। अथे यानाः नेपाल रेडक्रस सोसाइटी दां बढे याःबलय् नं साक्षी च्वनेबलय् झी भोलन्टियर पाखें जिमिसं विरोध यानाच्वना, गो ब्याक यानाः 495 हया। तर अय्‌जूगुलिं निःशुल्क वनेमाःगु चिजय् चाहिँ झी भोलन्टियर अर्गनाइजेसनत गुलि तक चाहिँ उमि चाहिँ छगू चाहिँ अन्डरय् च्वनाः ज्या याये ज्यू। स्वाभिमानपूर्वक ज्या यायेमाःगु, भोलन्टियरत प्रतिनिधि यायेमाःगु थासय् मजूच्वंगु अवस्था दु। अले जिं छितः चाहिँ छु इनाप याये धाःसा छिं गु धयादिल, व हे तःधंगु हे हःपाः जुइगु जिमित मला। तर गुपति चाहिँ ब्लड प्रोग्राम थन नेपालय् लन्च जुयाच्वंगु गुणस्तरीय रामय् चाहिँ व्यापार जुइ मजिल, व्यापारया लागि आः निःशुल्क वःगु किट्सय् दां कायेगु गुलि तक लज्जास्पद खँ खः। व निःशुल्क बीमाःगु मनुखं ला झन निःशुल्क वःगु चिजय् दां कयाच्वंगु अवस्था दु। थ्व थ्व खँ नं बरु आंकन अमेरिकापाखें नं उठे यानादीमाल। थन वन कि थुकिया लागि थ्व थ्व धकाः धायेगु मखु कि थ्व नं खबर जाये जुइमाल, थ्व चाहिँ भोलन्टियर अर्गनाइजेसन खबर वःगु दु, थ्व छु खः धकाः क्वेसन रेज यानादिल धाःसा धात्थें छिकपिन्सं चाहिँ गन गन बियाच्वंगु खः, गन गन उमिसं नं छगू च्यूताः तयाः चाहिँ यायेगु अवस्था वइ। म्हिगः नं झीसं धाइच्वं, झी नापं च्वनाः ज्या यानाच्वंगु संस्था खः, फुक्कं यानाच्वंगु थाय् खः मला। थौं चाहिँ पृथक रूपं जुयाच्वंबलय् छाय् जुइ र? झीसं 11 जना छकः नं संयुक्त राज्य नं बियागु थाय् स्वइसं दुःख लगे जू मला। च्वयाः तर डोनर अर्गनाइजेसन धाये झीसं डोनर छम्ह हे प्रोभाइड याये मयाः। झीसं चाहिँ आः मध्यरातय् नं ब्लड डोनर चाहिँ यंकाः चाहिँ सेवा यानाच्वनागु दु। आः भूषणजी चाहिँ आः छि अवगत का जिं मस्यू का नि। आः थौं चाहिँ प्रत्यक्ष स्वयाः खँ ल्हायेबलय् जि तसकं लय्ताः का नि वास्तवय्। मेगु ग्रहलय् वने च्वना छु ला। मेगु छगू प्रश्न जिगु छु धाःसा नि, हजुर। एनआरएन आइसिसी धकाः चाहिँ इन्टरनेसनल एनआरएन चाहिँ नेपालय् चाहिँ ब्लड लागि चाहिँ भ्यान, ब्लड डोनेसन यायेगु लागि इक्विपमेन्ट दुगु ति हे भ्यान चाहिँ झन्डै चाहिँ गुलि 1 करोड कि गुलि दु, 1-2 करोड गुलि दुगु इक्विपमेन्ट नाप दुगु ति, प्रत्येक क्षेत्रय् छगू छगू बिउ धकाः चाहिँ याःगुलिं सुरुइ चाहिँ उखुन्हु चाहिँ भरतपुरय् छगू ब्यूगु दु। आः अनं लिपा चाहिँ नेपालगञ्जय् बीत्यंगु दु थें मखु ला। आः व गुलि तक इफेक्ट थें च्वं, इफेक्टिभ थें च्वं। आः थ्व चाहिँ गन भरतपुर बेजं खः, अपाय्‌कं लन्च जुयाः चाहिँ इफेक्टिभ रन याये फुगु अवस्था मदुनि मला। भरतपुर सिबें नं काठमाडौं चाहिँ इफेक्टिभ छु याये धाःसा थन हस्पिटल यक्व हे दु मला। यक्व दु हिसाबं थाय् थाय् नं ब्लड कलेक्सन यानाः चाहिँ इमिडिएटली अन ठ्याक्क ठ्याक्क ब्लड गन दु अन यंकाः चाहिँ उइत हस्पिटलय् यंकाः अन आः थौंकन्हय् सेन्ट्रिफ्युज याये मेसिन नं फुक्क हस्पिटलय् यंकूगु अवस्था दु। कम्पोनेन्ट सेपरेसन नं याये फुगु अवस्था दु धाःसा आः गुपति थन छिं व भरतपुरय् वना, भरतपुरय् निगू कि स्वंगू जक हस्पिटल दु का अन। ब्लड एकदम कन्ज्युम जुइ मला। अन त उलि माःगु आः त तत्कालै माःगु अवस्था चाहिँ खने मदु। तर अन बी धुंकल बांलात, तर व नमुनाया रूपय् वये फय्के माःगु का। उमिसं छ्यलाः क्यने माःगु का। तर अय् अवस्था चाहिँ झीथाय् मदुनि का। व क्यंसा चाहिँ थन याकनं वये छिकपिन्सं चाहिँ अझ नं थन बी हथाय् जुल धकाः चाहिँ छिकपिन्त लगे जुइ फु। तर व आः छिं खन जुइ अन व डम्प जुयाच्वंगु अवस्था दु, रन याये फुगु अवस्था मदु। उमिसं यथोचित प्रयोग याये अवस्था मदुनि। थन झी अन्डरय् वयाः झी म्यानेजमेन्टय् कासा धकाः छिकपिन्सं नेपाल भोलन्टियर ब्लड डोनेसन मार्फत थ्व मोबिलाइज याये धकाः धाःसा ला, छिं स्वइसं रिजल्ट गय् यानाः पिहां वइगु जिं क्यनाबी का। का धात्थें थासय् लाकाः चाहिँ झीसं कन्ट्रिब्युट याना नि थ्व धइगु अवस्था थ्यंकाबी। तर अय् अवस्था मदु का। झीसं हानं गय् चापलुसी याये बानी नं मदु, ज्यू हजुर याये बानी नं मदु, द माल धकाः फ्वने बानी नं मदु का झीके। अय् जुयाः नं पाःगु खः का थ्व नि। आः मेपिन्सं खने मज्यू, डाटा खने मज्यू, अन फोन हे हुंकी का फटाहा जुइ का। झीसं चाहिँ अय् मयाना का। जस्तै कि छगू एक्जाम्पल जिं छितः बी, अन झी थ्व वर्ल्ड ब्लड डोनर डे लागि चाहिँ जिं इन्डिया सिलगढी चाहिँ कन्फरेन्सय् भाग कनाबलय् अन आइएफबीटी प्रेसिडेन्ट नं वः, जिपिं नं दु, फुक्कं दु, अन विभिन्न देशयापिं वःबलय् जिं छगू प्रस्ताव छु तया धाःसा अन तइबलय् वर्ल्ड ब्लड डोनर डे नं जिमिसं नं यायेमाल। नेपालय् याःबलय् इन्डिया इन्टरफेयर गय् यानाः याः स्यू छिं। पत्याः जुइ मखु छि। का थन याये मफुनि छिमिसं गन याये हं, याये त्यन ला। अले व आइएफबीटी प्रेसिडेन्ट वंकलं प्रस्ताव तल, इन्डिया प्रस्ताव तःगु मदुनि, नेपालं प्रस्ताव तल नि धकाः धाइबलय् गबलय् धाःबलय् नि। अय् जुयाः जिं धाये छु धाःसा झी न्ह्यःने वनीगुलिं गय् यानाः वने फु, व वनीपिन्त चाहिँ हःपाः बी व खँ जक ल्हाःसां गाः झीत। थ्व माः, व माः धयागु मदु। दां ला जिं गनं फ्वने मखु, फ्वने मखु मला। तर छु व दां बी थाय् खः कि मखु थ्व, सामान बी थाय् खः कि मखु, थ्व टिम ठीक खः कि मखु, एनालाइसिस चाहिँ छिकपिन्सं ज्याया परिणामं छु धाइ, अब ठीक कायेगु खः धइगु जिके। तर मनूत चाहिँ, आः छि थन भूषणलाल खन का, भूषणलालजी, ओहो का, जिं छितः कन्हय् फोन याना दुबी का। थथे यानादीमाल, अथे यानादीमाल, थ्व यानाबिल ला, थथे यानाबिल का धायेगु का। तर जिगु पाखें व जिगु नेचर हे मजू का नि। छिं हे कनाः, का थ्व यानादिसँ, छिकपिं यानाच्वंपिं खः, थ्व जिमिसं बी ज्यू ला धाल ला ज्यू। जस्तै अन अमेरिकां तुं जितः चाहिँ पुरस्कार बियल का, 50,000 व छगू, थन छु धाइ, सम्मानपत्र धकाः बिल। जिं आः तक काइ मदुनि का। जिं चाहिँ, जि काये बहःम्ह खः कि मखु। छिकपिन्सं ला जिं यानाच्वंगु स्यू, सुइसुइत ब्यू का, जिं नं बांलाक स्यू। तर छिकपिन्सं ब्यूगु व जितः मूल्यांकन सही रूपं जूगु दु ला मदु ला? अय्‌जूगुलिं व चाहिँ जिगु फेसबुक मरु, फेसबुक मरु, जिं छिकपिन्सं छु याना, छिकपिन्सं फेसबुक भरे आधार यानाच्वंगु। फेसबुक धइगु सस्तो लोकप्रियता कमाय् माध्यम खः। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ छिगु जस्टिफिकेसन चाहिँ, अथवा जस्टिस चाहिँ, जिगु चाहिँ द छु जुइ मजू थें च्वं, छिं गलत मनू ल्यः थें च्वं का धयाः जिं आः तक काइ मदुनि का व। अथे चाहिँ। तर का झासँ, जिथाय् छेँय् वये धाःगु, वयाः खँ ल्हाये धुंकाः चाहिँ खःसा जिं छिगु सम्मानपत्र नं काये, दां नं काये, तर दां कयाः जिं संस्थाय् तयेगु खः, जिं व्यक्ति काइ मखु। अय्‌नं वय्‌कः धइगु, वय्‌कः चाहिँ झाये धाःगु दु, झाये ला मदु छकः। यक्व यक्व सुभाय् का, छि झायादिल थन, थौं जिमित छिगु बारे जि न्हापा नं स्यू खः, तर यक्व ग्याप जुइ धुंकल, झी आः न्ह्यःसां छिगु थुलि तक न्ह्यःने बढे जुया दु, एकदम लय्‌ताः दु। ब्लड डोनेसन धइगु छगू चाहिँ, आः थन नं चाहिँ अमेरिकाय् नं नेपालीतय्‌त चाहिँ एक्टिभेट यायेमाः धकाः जिपिं लगे जुयाच्वनागु दु। आः 22 वटा स्टेटय् जिपिं न्ह्यःने बढे जुइ धुंकल। हजुर। स्टेटय् थ्व BDA धकाः, ब्लड डोनर्स अफ अमेरिका धकाः जिपिं न्ह्यःने वनाच्वनागु दु। आः उकियात गुलि तक जिमिसं चाहिँ याये फइ। थन च्वंपिं अमेरिकनतय्‌सं चाहिँ छिपिं पिने वयाः चाहिँ थन च्वंपिं मनू बचय् यायेत हि बीत तयार जुल धाःसा थन च्वंपिन्सं छाय् मबियु धकाः चाहिँ इमिसं चाहिँ क्वेसन याइ। छिमित गनं थ्वयाः मोटिभेट जुल धकाः नं न्यनी। हजुर। तर अय्‌नं जि आः थुके लगे जुजुं वनाच्वनागु दु। आः थुके जु छिकपिन्त फुल सहयोग जिमिपाखें यक्व याये, छाय् धाःबलय् देश जिगु, झी नेपाल हे खः, झी हजुर, हजुर। रुट ला अन हे खः नि, अन बांलाके माः धइगु पक्का खः नि। वया अनुसार न्ह्यःने वने, यक्व यक्व सुभाय्, नापलात, जितः एकदम खुसी लगे जूगु थौं। का छितः नापं खँ ल्हाये खन, छ्याच्छ्यार का स्वयाः चाहिँ खँ ल्हाये दुबलय् तसकं लय्‌ताः दु। नापं जिं छितः व ब्लड ब्याङ्क चाहिँ चितवनय् ब्यूबलय् व सु डाक्टर भण्डारीया अन्डरय् खः ला? सु डाक्टर भण्डारी खः? डाक्टर भण्डारी वइ। थ्व गौरी जोशी चाहिँ उके संयोजक खः। एनआरएन अमेरिका। तर आइसिसी ब्यू जूगुलिं यानाः चाहिँ जिमिसं चाहिँ अमेरिकाया जक मखु, इन्टरनेसनल आइसिसी हे ब्यू जूगु, अब सेन्ट्रल कमिटी हे ब्यू जूगुलिं यानाः जिमिपाखें मरु। अब तर चाहिँ जितः चाहिँ लगे जू चाहिँ व नं चाहिँ छिसं न्हाचः धाःथें तुं अपरेसन याये फःसा बांलाः खः। होला, उके ला टेक्निसियन उके दु। अन इन्भाइरोमेन्ट, झी नेपाली इन्भाइरोमेन्ट बुझे याना ब्यू जूसा एकदम बांलाः, तर गुलि तक चले जुइ व भचा थाकु सस्ते। अब एप्रोच भरे, व चाहिँ एप्रोच भरे वं जुल व। कानपुर नगरपालिकां चाहिँ जिम्मा काःगु दु धकाः धाः। खः, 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 जिं सिल। व एप्रोच भरे वं जुइ नि, व अब उलि चाहिँ इफेक्टिभ रूपं लन्च जुइ अवस्था मदु धाःसा माःबलय् चाहिँ छेउ चाहिँ दु ल। तर चाहिँ थन गुलि छ्यली खः जि काठमाडौंलय्, अन उ किसिमं चाहिँ रन जुइगु अवस्था मरु, तर जूसा बांलाः का। तर इफेक्टिभ सर्भिस जुइगु। ठीक जू का, झी नापलाये का, खँ ल्हाना वने का। हस्, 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 नितु। हजुर, यक्व यक्व सुभाय्। आः झी ज्याझ्वः अन्त्य अन्त्य थ्यंधुंकूगु दु। अन्त्यय् थौंया थ्व ज्याझ्वः फेसबुक नापं जुम पाखें स्वयाच्वनादीपिन्त छिपाखें छु मेसेज बियादी? फेसबुक मार्फत थ्व चाहिँ जुमय् वइच्वंपिं पासापिं गुलि नं दु, वय्कःपिं सकसितं चाहिँ दकलय् न्हापां ला ज्वजलपा देछाये। नापं नं आः झी थकं ला बल्ल गुलि जुल वय्कःपिन्सं न्यनाच्वंगु हे दइ। ब्लड प्रोग्राम धइगु चाहिँ छम्ह व्यक्तिया खँ जुयाः दायित्व मखु, कर्तव्य मखु। थ्व आम नागरिकतय्गु, आम व्यक्तितय्गु हे जूगुलिं फुक्कसियां चाहिँ थुकी चाहिँ छगू चाहिँ आर्थिक, नैतिक, भौतिक गु धइनि, उ किसिमं चाहिँ नुगः क्वसाय्काः ग्वाहालि यात धाःसा थ्व समस्या मरु। नेपालय् समस्या मरु, व्यवस्थापन पक्षं समस्या दय्काच्वंगु दु। उकिया लागि नं छिकपिन्सं खबरदारी यायेगु किसिमं चाहिँ सः थ्वय्कादी माल। नापं नापं जिमिसं भोलन्टियर अर्गनाइजेसन यानाच्वंगु चिज चाहिँ गनं कमी कमजोरी दुसा उकित नं छ्याताया रूपय् चाहिँ छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादी माल। अय् याना वन धाःसा छिसं इफेक्टिभ लन्च याये फइ। व हे चाहिँ सकसितं जिं इनाप यानाच्वना। हुन्छ। थ्व ज्याझ्वलय् झायादिल, छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् सर। यक्व यक्व सुभाय् सकसितं, ज्वजलपा। हजुर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं 107 क्वः तक हि दान यानाः समाजया निंतिं अतुलनीय ज्या याना वयाच्वनादीम्ह हनेबहःम्ह भाजु प्रेमसागर कर्माचार्यजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, अथे हे कन्हय् ज्याझ्वलय् म्युजियम अफ नेपाली आर्ट्सया सञ्चालक भाजु राजन शाक्यजु नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ धासें, जुम पाखें नाप फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वसें थौंया थ्व ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जि मांभाय्, सुभाय्।